परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। गुरा ने जगाया मूरख फिर सो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। गुरा ने जगाया मूरख फिर सो गया। गुरा ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। ताली बड़ी हाउस से मिठ मिठ ताली से। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रुसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम नाना जी, भावें लोक बोलियां बोले। हाथ उठा के ताली, जय हो। श्री राधे, हरि बोल, जय हो। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्री राधे। जय हो। सस्स भी लड़दी, ननद भी लड़दी, लोकी मारे ताने। सस्स भी लड़दी, ननद भी लड़दी, लोकी मारे ताने। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। फिर क्या करना, फिर क्या करना? ताले तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। ताले तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। जय हो, हरि बोल। श्री राधे। श्री राधे। लोकी कहंदे रोगन रोगन, मैनू रोग ना कोई। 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 जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। जदों दा रोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। एह ते रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। एह तां रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। एह तां रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। एह तां रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। श्री राधे। सुंदर है मेरा सोना, मैं सोने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोना, मैं सोने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोना, मैं सोने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोना, मैं सोने दी होई। रिश्ता बड़ा पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। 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 शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्री राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उमापति महादेव की, सतगुरुदेव भगवान की जय। ओम, ओम, ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। वंशी विभूषित करान्नाभ नीर धवा। पीताम्बराधरोन् बिम्बफलाधरोष्ठात्। पूर्णाङ्गो सुन्दरमुखात् द्रविन्दुनेत्रः कृष्णः परं तत् किमप्यहं न जाने। ॐ स्वस्ति गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। ओ मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम की लैना। हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। बोलो शंकर भगवान। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे what वृक्ष के नीचे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन, आकाशवाणी होई कि ओह् पापी कंस तुगी मारने आह्ला गोकुल विच पला दा। कंस बड़ा पापी ही, इन्ना पापी ही कि इ'यां बच्चें गी पैरें दा फड़दा हा ते इन्ना चिर पत्थरा पर संडी संडी, संडी संडी मारदा रौंह्दा हा, जिन्ने धोड़ी उस बच्चे दे प्राण नेईं निकली जंदे। हून बच्चा जम्मना ते इ'यां पैरें दा फड़ना ते बट्टे उप्पर संडी संडी मारदा। दया ते ओह्दे अंदर कोई है गै नहीं मासा। दया ही धर्म का मूल है। जिस बंदे दे अंदर दया, ओह्दे कोल धर्म। ते पाप मूल अभिमान। अभिमान बंदे दा हर इक कर्म जेह्ड़ा ओह् पाप होंदा। जो कुछ करा दा होंदा, खा दा होंदा, ओह् बी पाप। सब कुछ ओह्दा पाप होंदा। पाप मूल अभिमान, मूल होंदी जड़। अभिमान पापा दा मूल ऐ, जड़ ऐ। ते दया धर्म दी जड़। इन्ना पापी ही कंस कि उसदे राज विच हजारें गवें गी रोज बड्ढेआ जंदा, सरेआम गवें दे बध कीते जंदे, खूना दियां नदियां बगदियां। मिलीटेंटें च इक नंबर दा मिलीटेंट। और मंदरें गी ताले मारी बैठे दा हा। डरदे मारे कोई मंदर नहीं जंदा, कोई यज्ञ, हवन, पूजा पाठ, कथा नहीं करी सकदा। जेह्ड़ा करदा हा, ओह्दी चमड़ी दरोड़ी दिंदे हे ओह्दे बंदे। हाहाकार मची गेई, पापियें दा राज होई, पापियें दी चढ़ी मची दी ही। ते जेह्ड़ा कोई बेचारा कोई दया धर्म आह्ला हा, उसी सप्पी सप्पियै रौह्ने पौंदा। जिसलै बड़ा ज्यादा इस धरती पर पाप होंदा ते फिर परमात्मा अवतार लैंदा। कुसै ना कुसै रूप विच ओह् भगवान आंदा इस धरती पर। अपने पवित्र चरणें कन्नै इस धरती गी बिल्कुल पावन और शुद्ध पवित्र करदा। भगवान कंस ने उस्सै मौके सारी मीटिंग कट्ठी कीती, अपने वजीर मंत्री सद्दे, आखन लगा, "भाई, मिगी मारने आह्ला ब्रज च पला दा। उसी कि'यां मारेआ जाए? पापी बंदा मरने कोलू बड़ा डरदा। ते मरने कोलू बंदे गी पैसा बी नहीं बचाई सकदा। कोई बंदा आखे भी बड़ा पैसा होग ते मैं मरंग नहीं, ऐसा नहीं हो सकदा। पैसा बी बंदे गी मरने कोलू नहीं बचाई सकदा। जिस दिन बंदा इस धरती पर आया हा, उस दिन गै ओह्दे कन्नै मरना लग्गी गेआ। पर जेह्ड़े समझदार लोक न, ओह् मरने गी सुधारदे न। अच्छे कर्म करियै, परमात्मा दा भजन करियै मरने गी जित्ती लैंदे। जि'यां कबीर आखदे न, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" लोक आखदे मरना भैड़ा ऐ, पर कबीर आखा दे कि मेरे लेई मरना भी बड़ा अच्छा ऐ। भजन करने आह्ले बंदे गी मौत भी भुल्ली जंदी, ते पापी बंदा मरने कोलू बड़ा डरदा, क्योंकि उसदी त्यारी नहीं होंदी। उसी पता है कि अग्गे 28 नरक न। भागवत विच 28 प्रकार दे अग्गे नरक दस्से दे भागवत च। ऐसे ऐसे भयंकर नरक न, कुतै बलदी अग्ग ऐ, ओह्दे बिच सुट्टा दे जमदूत बंदे गी, पर उत्थै ते फिर ओह् कल्ला गै गेदा होंदा ना, उत्थै कोई बचाने आह्ला थोड़े होंदा। कुतै कड़ाके दी ठंड पवा दी होंदी ते नंग मनुंगा सुट्टी ओड़दे उस ठंडे च, बर्फ पवा दी होंदी, फिड़ांदा, करलांदा, सपदा, इ'यां हजारें किलोमीटर ठंड गै ठंड होंदी, कुत्थै जा? कुतै बड़े बड़े बड्डे ताजी कुत्ते छोड़ी ओड़दे, बड्डे बड्डे कुत्ते। फिर ओह् कुत्तें कोलू डरदा, घबरांदा, हिंसक पशु छोड़ी ओड़दे जमदूत। तमाशा दिखदे, "पापिया, इन्ना सोहना तुगी मनुक्ख जन्म दित्ता, तू कुछ भी नहीं करी आया।" 28 नरक न। कुतै उब्बलदा तेल होंदा, जि'यां पकौड़ियां कड़िक कड़िक करियै पकदियां ना, इ'यां उब्बलदे तेला दे बिच जमदूत सुट्टी ओड़दे। 28 नरक ते भागवत च दस्से दे। ते ओह् नरक कुंदे लेई न? पापियें लेई ते है न। पापियें लेई ते ओह् नरक न। पापियें दी ते उत्थै बुकिंग होई दी ऐ। उ'नें नरकें कोलू बचने वास्ते जिसलै सुखदेव भगवान ने राजे परीक्षित गी नरकें दा वर्णन कीता, कुतै बेलने दे बिच पीड़ा दे, जि'यां गन्ना पीड़दे ना, इ'यां जीभ गी पीड़ा दे, कुतै तलवारें कन्नै टुक्का दे उसी, जिस जिस स्हाब दा उ'न्न पाप कीते दा, उस स्हाब दी सजा देआ दे। तां गै संत महापुरुष आखदे कि पाप कन्नै नहीं लेने, पापें दियां गंढां इत्थै खोलियै जाना। जिन्नियां गंढां अस सिरा पर बन्नियै लेगे, ओह् पाप गै घसीटियै असेंगी नरकें च लेई जाग। तो मैं सना दा हा कि पापी बंदा मौत कोलू डरदा ऐ, क्योंकि ओह्दी त्यारी नहीं होंदी। पता अग्गें जाइयै त्रप्पड़ पौने न। पर मालक दा भजन कीते दा होवे, भजन गै बंदे दी कल्याण दा इक साधन ऐ भाई। नाम जप करना। कंस ने सारे मंत्री वजीर कट्ठे कीते ते आखन लगा, "भाई, आकाशवाणी झूठी नहीं होई सकदी। आकाशवाणी आखा दी कि तुगी मारने आह्ला ब्रज च पला दा, गोकुल च पला दा ऐ, ते भाई, उसी कि'यां मारेआ जाए?" मंत्री वजीर जि'यै लेआ पापी आपू ते इ'यै ले पापी ओह्दे सलाहकार। आखन लगे, "राजा, इ'यां करने आं, 15 दिनें दे बच्चे जिन्ने होए दे न, सारे गै मारी ओड़ने। दिक्खो, सलाह देने आह्ले होर ओह्दे लेई नरक त्यार करा दे। किन्ने निर्दयी लोक होङन जेह्ड़े बच्चें गी मारी ओड़दे न, जमदे बच्चे गी जेह्ड़े मारा दे न, किन्ना पाप उसलै सिरा पर चढ़ी गेदा होग, तां भगवान आया। अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे न, सारे गै मारी ओड़ने। कंस गी सलाह बड़ी शैल लग्गी, आखला, "मारी ते ओड़ने आं, पर मारग कु'न? मारने आह्ले बी कोई चाहिदा। जेह्ड़ा मारग, उसी में नाम देङ, मूंह मंगा नाम।" ते नाम दे लालच बिच कंस दे सलाहकारें बिच इक पूतना बी ऐ, जेह्ड़ी कंस दी धर्मा दी भैन, महापापन। पूतना खड़ी होई गेई, आखन लगी, "राजा, एह् जेह्ड़ा बच्चे खाने आह्ला कम्म ऐ, बच्चे मारने आह्ला कम्म ऐ, एह् मिगी सौंपी ओड़। में सारी उम्र बच्चें दे कलेजे गै खाद्धे न।" कंस खुश होई आखन लगा, "पूतना, जे तू एह् कम्म करी ओड़ें ते तुगी में मूंह मंगा नाम देङ।" पूतना जेह्ड़ी ऐ, उस समें दी कुंभ डैन। इक डैनां होंदियां जिंदे कोल इक इक भूत होंदा। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह्दे कोल 12 भूत होंदे। ओह् सारियें डैनें दी फिर गुरु होंदी, उन्न डैनां बनाई ओड़ना, पूरा म्हल्ला गै डैनें दा करी ओड़दी। होंदियां ना केईं, महाराज जी। हून निं, पैह्ले पैह्ले बड़ियां होंदियां। पर महाराज आखदे हे, आखदे, "कोई डैन निं ऐ। जे डैन कुसै गी खंदी ते मोदी गी केह् लोड़ ऐ एड्डे एड्डे ज्हाज ते टैंकां बनाइयै? 10-12 डैनां एह् पित्तल पोस्टा पर ब्हाली ओड़नियां सामनै, जाओ पाकिस्तान दी फौज खाई ओड़ो।" लेकिन नेईं, पूतना आखा दी, "राजा, एह् कम्म तू मिगी सौंपी ओड़।" पूतना जान लगी अज्ज कृष्ण गी मारने वास्ते। कृष्ण दी उम्र किन्नी ऐ? 5 दिन। छेमां दिन लग्गे दा। छेमां दिन कृष्ण गी लग्गे दा ऐ ते मन्नी दी राक्षसानी पूतना खान जा दी। पूतना केईं रूप बनाई लैंदी, माया कन्नै अपना रूप बदली लैंदी। ऐ राक्षसानी ही, पर उ'आं माया कन्नै केईं रूप धारी लैंदी। पूतना चली पेई ऐ अज्ज गोकुल दे बिच, मथुरा दा चली कृष्ण गी मारने वास्ते। बड़ा सुंदर रूप बनाया, बड़ा लंबा चौड़ा झुंड कड्ढेआ, बड़ा शैल घग्गरा पाया, लैंह्गा, क्योंकि वृंदावन दा लैंह्गा जेह्ड़ा मशहूर ऐ, लैंह्गा पाया, चली पेई वृंदावन दी गलियें च फिरा दी। सारे ब्रजवासी लोक आखा दे, "भाई, जां ते कोई लक्ष्मी आई गेई ऐ भगवान दे दर्शन करने वास्ते, कोई बड्डे घरा दी नूंह् ऐ, सेठानी ऐ, ते बड्डे घरा दा कोई होवे ते उसी लोक थोड़ी कीते डरदे, बलांदे निं ऐ।" गली गली पूतना फिरा दी, बड़े लम्मे लम्मे नौं, बाल खलारे दे, गलियें च फिरा दी ऐ। सारे लोक दिक्खा दे भी कोई बड्डे घरा दी नूंह् ऐ, राक्षसानी। सारे गोकुल च फिरदी फिरदी जिसलै बाबे नंद दे 84 खंभे आह्ले मैह्लें च गेई, अग्गें गोपियां बधाइयां देआ दियां, नच्चा दियां, दान करा दियां। ते उद्धर नंद बाबा जेह्ड़े हे ना, ओह् कंस गी टैक्स देन आए दे। नंद बाबा ग्वालें गी लेइयै ते कंस गी डब्बा देन आए। ते महाराज जी, मेरे 80 साल दी उम्र च मेरे पुत्तर होया। पैह्ला डब्बा कंस गी देना ऐ। कैह्ली? कंस दुष्ट बंदा। दुष्ट बंदे ने पता नहीं कुसले रंगा च भंग पाई ओड़नी। इस करियै संत लोक आखदे कि पैह्ला डब्बा दुष्टें गी देना, जेह्ड़े रुस्सने आह्ले लोक उ'नेंगी देना, जेह्ड़े मनोए दे ना उ'नेंगी बाद च देओ, उ'नें कक्ख नहीं आखना, पर रुस्सने आह्लें गी पैह्ले डब्बा देना। हर घर ब्याह होवे, शादी होवे, कोई कथा वार्ता होवे ते रुस्सने आह्ले लोक अजकल मते होंदे, जिंदा कम्म गै रुस्सना ऐ, पैह्ले गै नक्क चाढ़े दा होंदा। जिदा समझ लैना नक्क टेढ़ा होए दा, उसी पैह्ले डब्बा देना। कैह्ली? ओह्दा नक्क सिद्धा होई जाए, नेईं ते ओह् थुआढ़े ब्याह च विघ्न पाई ओड़ग। नंद बाबा कोलू सिक्खो कि नंद बाबा ने पैह्ला डब्बा जेह्ड़ा कंस कोल भेजेआ, मठेआई दा डब्बा। पता ऐ कि दुष्ट बंदा ऐ, दुष्ट बंदे ने केह् पता कुल्ले रंगा च भंग पाई ओड़नी। जाइयै कंस गी एह् गल्ल आखी, "महाराज जी, मेरे घर पुत्तर होया ऐ।" कंस आखला, "अच्छा।" उप्परा कन्नै कन्नै मठेआई खा दा ते कन्नै कन्नै खुश होआ दा, ते बिच्चा सोचा दा, "पूतना ने अजें कम्म कीता गै नेईं कीता दा।" पूतना भेजी ओड़ी दी ही। उप्परा मठेआई खा दा ते बिच्चा सोचा दा कि अजे एह्दे जागता दा कम्म पूतना करी आई ऐ कि नेईं करी। सारी मठेआई खाई ऐ, डब्बे च इक टुक्करी नहीं छोड़ी। कंस गी डब्बा दित्ता। फिर जिसले पूतना ने सोहना दाऽ लाया, जिसले घर गेई ते अग्गे सारियां गोपियां हैरान होई गेइयां, भई कोई लक्ष्मी आई गेदी ऐ खरे बैकुंठ चों, इन्ना सुंदर रूप बनाए दा। राक्षियानियां केईं रूप बनाई लैंदियां, सरूपनखा ने नहीं बड़ा सुंदर रूप बनाइयै राम दे सामने गेई। ते राम ने लक्ष्मण गी आखेआ, "एह्दा नक्क कन्न बड्ढी ओड़।" ओह् बी ते बड़ी सुंदर बनियै गेई। आखदे उस्सा समें माता जशोदा सारी गोपियें दे गोदी च कन्हैया गी पांदी जा दी। छेमां दिन ऐ अज्ज, कृष्ण दी उम्र किन्नी ऐ? 6 दिन। छेमां दिन लग्गे दा ऐ। उस्सा समें माता जशोदा ने पूतना दी गोदी दे विच कन्हैया गी पाया। भगवान ने अक्खां बंद कीती दियां हां। भगवान ने दिक्खेआ, ओहो, पूतना अल दिक्खेआ ही नहीं भगवान ने। उन्न आखेआ कि मी आया इत्थै मक्खन मिश्री खान, पर एह् जैह्र मलियै आई दी, ओह् बी कालकूट नांऽ दा जैह्र, जेह्ड़ा बधिया क्वालिटी दा जैह्र होंदा। थनें गी जैह्र मले दा। पूतना इ'यां इ'यां लोरियां दिंदी, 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 दिंदी बाह्र पचोआड़ा च लेई गेई। थनें गी जैह्र मले दा, जाइयै थन मूंहां च पाया। भगवान ने अक्खां बंद कीते दे गै ऐसी सीकर बट्टी, ऐसी सीकर बट्टी कि पूतना तड़फन लगी पेई। दर्द होई ना, ओह् सैल रूप दूर होई गेआ ते राक्षसानी दा रूप। जिसलै बंदे गी पीड़, मती पीड़ होआ दी होवे ते बाल खिल्लरी जंदे, लालां बगी गेइयां, बंदा असली रूप च आई जंदा। पूतना इ'यां होई गेई जि'यां राक्षसानी, तड़फा दी, पैर संडा दी, लत्तां संडा दी, दड़म कीती, डिग्गी पेई। भगवान ओह्दी छाती पर खेला दे, दुद्ध पिया दे, दुद्ध नहीं पिया दे, ओह्दे प्राण पिया दे। उस्सा समें जित्थे पूतना डिग्गी, महाराज जी, उत्थे कंस दा बड़ा बड्डा बाग हा, बड़े बड़े पक्के दे फल लग्गे दे। कंस उ'नें फलें गी साधु ब्राह्मणें गी खान नहीं दिंदा। भगवान ने पूतना गी उस बागा दे विच मारेआ। 6 योजन पूतना दा शरीर, जित्थे पूतना डिग्गी, पूरा बाग गै उजड़ी गेआ। भगवान ने आखेआ, "जिस बूटे दा फल साधु ब्राह्मण दे कम्म नहीं आग, ओह् बूटा किस कम्मा दा?" जेह्ड़ी चीज साधु ब्राह्मण दे कम्म नहीं आवे, ओह् चीज केह् करनी? उत्थे पूतना तड़फा दी ऐ, लत्तां संडा दी ऐ, "सोड़, सोड़।" भगवान आखा दे, "हून आई दी तुगी सोड़ंग उसले, जेह्ड़ा जिसी मैं फड़ी लैना, उसी सोड़दा नहीं, उसी मैं मुक्ति दिन्ना।" पूतना गी मारी ओड़ेआ भगवान ने। जिसलै पूतना मरी, बड़े-बड़े वृक्ष डिग्गे, सारियां गोपियां जमुना दे कंढे गेइयां, दिक्खेआ ते इक बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी पेदी, बड़ा-बड़ा बड्डा पैर, बड़े-बड़े बड्डे हत्थ, बड़े-बड़े लम्मे दंद, बड़े-बड़े लम्मे नौं, बाल खिल्लरे दे, बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी। ओह्दी छाती दे उप्पर 6 दिनें दा निक्का जेहा कृष्ण खेला दा। कुसा बी गोपी दी जुर्त निं पवा दी कि लाग्गे जाचे। मरी दी पूतना कोलू बी डर लग्गा दा। भगवान ने पूतना दा कोलू शुरुआत कीती, पैह्ले पूतना मारी। पूतना बड़ी पापन ऐ, ञ्याणे गी ते मिंट च निंगली ओड़दी, पर पता नहीं लगदा कि खंदा कौन ऐ ञ्याणे। भगवान ने पैह्ले शुरुआत पूतना कोलू कीती। पूतना गी मारेआ। जिसलै नंद बाबा वापस आए, सोचा दे, "शुक्र ऐ भगवान ने साढ़े कन्हैया दी रक्षा करी ओड़ी।" कृष्ण गी चुक्कियै गोपियें लेआंदा, गवा दी पूछला कन्नै फांडा कीता ते कोई इसी नजर नहीं लग्गी होवे। फांडा कीता, गौ गूतर पलाया, पंच गब्बे कन्नै स्नान करवाया, शैल केई मना बिच माता जशोदा ने गवां दान करी ओड़ियां। हे भगवान, राम ने मेरे बच्चे दी रक्षा करी ओड़ी, ते राम ते आए दा हा। गोपियां अज्ज गवा दी पूछला कन्नै कृष्ण गी फांडा करा दियां, गवा दी पूछला कन्नै फांडा करा दियां। कैली करा दियां? गवा दी बिच 33 करोड़ देवी देवता होंदे, गौ दे अंग अंग च देवता न बैठे दे। फांडा करा दियां गवा दी पूछला कन्नै, नारायण भगवान एह्दे सिर दी रक्षा करे, नरसिंह भगवान एह्दे मुख दी रक्षा करे, बामन भगवान एह्दी पिट्ठी दी रक्षा करे, राम भगवान एह्दे अगले पासे दी रक्षा करे। भगवान दे नाएं कन्नै भगवान दा गै फांडा करा दे, भगवान दे गै नाएं कन्नै भगवान दा फांडा करा दे। जिसलै पूतना मरी गेई, सारे ब्रजवासी कट्ठे होए, सोचा दे मुश्क नहीं पेई जाए, एड्डा बड्डा शरीर ऐ, चलो जल्दी जल्दी इसी फूकचे। हून पूतना फूकनी कि'यां? कोई निक्की थोड़े हे। इत्थूं कोल लेइयै ते विजयपुरा से दा ते पूतना दा शरीर बजीपुरा से दा। केईं लत्तें ख'ल्ल गै वृक्ष आई गेदे हे पूतना दे। उल्ले उ'नें फिर टोटे टोटे कीते पूतना दे, निक्के निक्के अंग कट्टे। एड्डी फूकनी कि'यां हा? सोचन लगे, कुतै ऐसा निं होवे महामारी कोरोना निं फैली जाए, जल्दी जल्दी फूको इसी, क्योंकि मुश्क निं पेई जाए। आखदे जिसलै पूतना गी फूका दे हे ना, केईं चिता बनाइयां पूतना गी फूकने वास्ते। अंग अंग पूतना दा फूकेआ। जिसलै पूतना गी फूकेआ, चिता दे विचों इन्नी सुगंध निकली, इन्नी सुगंध निकली, क्योंकि भगवान दा मुख निकले दा हा, चंदन दी तरह खुशबू आन लगी पेई। भगवान कृष्ण ने उस पूतना गी मुक्ति देई ओड़ी, ओह् मुक्ति दित्ती जेह्ड़ी माता जशोदा गी दित्ती। जैह्र मलियै, जैह्र खलान आई दी ते भगवान उसी मुक्ति देआ दे। सुखदेव मुनि आखा दे, बंदा कुदी शरण च जाए? इ'यै ले कृष्ण दी शरण छोड़ियै बंदा जाए कुत्थै? जेह्ड़ा जैह्र देने आह्लें गी मुक्ति देआ दा ऐ, उस कृष्ण दा नाम जपना चाहिदा। घरा जैह्र देन आई दी ऐ, भगवान उसी मुक्ति देआ दे। ओह् मुक्ति देई ओड़ी जेह्ड़ी माता जशोदा गी दित्ती ही। पूतना गी मारेआ भगवान ने। थोड़े दिन बाद जिसलै कंस गी पता लग्गा पूतना गी मरी गेई ऐ, कंस गी शक पेई गेआ कि देवकी दा अठमां पुत्तर ऐ। आकाशवाणी ने आखेआ हा ना, ते अठमें पुत्तरा हत्थें तूं मरना ऐ। पूतना मेरे बराबर दी राक्षसनी ही, इसी ते कोई मारी नहीं सकदा। ऐसा नहीं होवे जेह्ड़ा कृष्ण ऐ देवकी दा अठमां पुत्तर होवे। फिर कंस ने कागासुर गी भेजेआ। इक राक्षस आया, बड़े बड्डे कामां दा रूप बनाई, बड़ा बड्डा कां बनियै आया कृष्ण गी मारने वास्ते। अग्गें कृष्ण इ'यां पंघूड़े दे बिच पाए दे, ते ओह् कां जेह्ड़ा बड़ा बड्डा कामां दा रूप बनाइयै ते कृष्ण गी मारन आए दा। भगवान कृष्ण ने जोरियै पंघूड़े चों लत्त मारी ते कागासुर गी मारेआ। कागासुर चलाक बंदा, कां चलाक होंदा ना, चलाक बंदे गी मारेआ भगवान ने। भगवान आखदे, "चलाक बंदा मिगी निं पाई सकदा। इक जेह्दे अंदर अहंकार होंदा, ओह् बी निं मिगी पाई सकदा।" जेह्ड़ा हर समें बंदा चलाक बनी रौंह्दा। उसी भगवान ने मारेआ, कागासुर गी। काग होंदा चलाक बंदा। केईं लोक बड़े पखंड करदे, चलाक बने दे रौंह्दे। नेईं रुट्टी शैल होऐ ते, "ना, ना, मेरा मन गै निं करा दा खाने गी।" ते जिसलै ब्याह् दे बिच जाओ ते इक बी स्टाल निं छोड़दे। उसलै की निं मन करदा? क्योंकि पता ऐ। तो कागासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने सटकासुर गी मारेआ। इक दिन भगवान गी सटके दे ख'ल्ल पंघूड़े च रक्खे दा। सटका ओह् होंदा जेह्ड़ियें गड्डियें च दुद्ध देहीं लेइयै जंदे हे ब्रजवासी, ओह्दे ख'ल्ल पंघूड़े च पाए दा। इक राक्षस आया। एह् सारे कंस दे बराबर दे राक्षस हे। इ'नें केईं केईं बारी देवतें गी जित्ते दा। समझ निं आवा दी कि मारा दा कु'न ऐ। कुसै गी बी पता निं लग्गा दा कि एड्डे एड्डे राक्षस मारा दा कु'न ऐ। भगवान आए दे गै इस धरती पर राक्षसें दा विनाश करने वास्तै। भगवान ते संकल्प कन्नै मारी ओड़दा। भगवान गी कोई जरूरत थोड़ी होंदी ऐ कोई हथ्यारें दी जां शस्त्रें दी। ओह् संकल्प कन्नै गै प्रलय करी ओड़दा। संकल्प कन्नै दुनिया खत्म। तुसें सुनी निं अग्गें कथा कृष्ण दी औनी ऐ, संकल्प कन्नै भगवान ने ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू बनाई ओड़े। संकल्प कन्नै गै मरी जा दे न भगवान। उस्सै समें सटकासुर गी भगवान ने मारेआ। सारे र्हान होई गे, "भई गड्डी कि'यां टुट्टी गेई? दुद्ध देहीं दे मटके कि'यां भज्जी गे? एह् राक्षस कि'यां मरेआ? कु'न मारेआ?" निक्के निक्के ग्वाले आखा दे, "साढ़े सामने कन्हैया ने लत्त मारी।" ओह् आखा दे, "कन्हैया ने लत्त कुत्थूं मारनी? 1 म्हीने दा कन्हैया, 3 म्हीने दा, इ'न्न कुत्थै लत्त मारनी?" जिसलै भगवान 6 म्हीने दे होए, फिर भगवान ने तृणावर्त आया। तृणावर्त इक बड़ा बड्डा बाबलून बनियै आया, बमंडर दा रूप धारियै आया, अंधी तूफान कन्नै लेइयै आया। सारे लोक उस अंधी गी दिक्खियै अपने अपने अंदरें बड़ी गे, कुंडे लाई ले लोकें, ते केह्ड़ी चीज आई ऐ। जि'यां बाबलून औंदा ना, इस दा आदि बनाया, उन्न कन्हैया गी चुक्केआ, कन्हैया खेला दा हा, उसी चुक्केआ पिट्ठी पर, दूर आकाश उप्पर लेई गेआ। जिसलै दूर आकाश उप्पर लेई गेआ, भगवान गी पिट्ठी पर धरे दा, ते मी उप्परा छंडियै मारना, भगवान ने इत्थूं गला फड़ेआ, उप्पर गै प्राण कड्ढी ओड़े, उप्पर गै आंदियां कड्ढी ओड़ियां ओह्दियां, उप्पर प्राण कड्ढी ओड़े, मरे दा ख'ल्ल सुट्टेआ। नंद बाबा सोचा दे कि बच्चे उप्पर ग्रैह् बड़े न। बाल बाल भगवान साढ़े बच्चे गी बार बार बचाई जा दे, ते एह् निं पता कि इ'यै भगवान ऐ, इ'यै मारा दा। तृणावर्त दैत्य गी मारने दे बाद च फिर इक दिन भगवान कृष्ण थोड़ी जेही कसूतड़ियां मारदे मारदे बाहर जंदे ते इक मिट्टी दा टुक्कर लैंदे ते मूंहा च पाई लैंदे, मिट्टी खंदे। बलराम ने जाइयै माता जशोदा गी सनाया, "मैया, अज्ज कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता जशोदा दौड़दी गेई, "भई मिट्टी खा दा, कुतै मलाप निं होई जान।" दौड़दी गेई, कन्ना दा फड़ियै ते उसी घर लेई आई। आखन लगी, "सना कन्हैया, तूं मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "मी निं खाद्धी।" उन्न आखेआ, "हैं, सारे आखा दे, मूंह बाक, जे तूं नेईं खाद्धी ते मूंह बाक।" जिसलै भगवान ने मूंह बाकेआ ना, ते माता जशोदा गी मूंहा बिच हजारां सृष्टि गै पूरी मूंहा च दस्सी ओड़ी। एह् नदियां, समुंदर, पर्वत, एह् सारी दुनिया, सारी मूंहा दे बिच। हजारें जीव जंतु जेह्ड़े, शेर, हाथी, चीते, सब कृष्ण दे अंदर दिक्खे जशोदा ने। जिसलै अंदर दिक्खे, जशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई। भगवान ने माता जशोदा गी अपने अंदर पूरा ब्रह्मंड दस्सेआ, पूरी दुनिया दस्सी। एह् दस्सेआ कि मैं भगवान आं, डरने दी लोड़ निं। पर माता जशोदा पुत्तर दी ममता च पेई दी, बेहोश होइयै डिग्गी पेई। भई मैं केह् दिक्खा दी? मैं केह् दिक्खा दी आं? माता जशोदा गी जिसलै होश आई ते सोचा दी, "ओहो, इ'यां चक्कर आया होना मिगी।" पर भगवान ने पूरा ब्रह्मांड जेह्ड़ा ऐ अपने बिच दस्सी ओड़ेआ। जि'यां अर्जुन गी गीता सनांदे होई भगवान ने एड्डा विराट रूप बनाई ओड़ेआ हा ना, इ'यां माता यशोदा गी बी दस्सेआ, पर उसी पता निं लग्गा। सब कुछ भगवान ने अपने अंदर दस्सेआ, ते है बी भगवान दे अंदर ऐ सब कुछ। एह् जो कुछ ऐ दुनिया सब ओह्दे अंदर ऐ। ओह् सारें दे अंदर ऐ ते ओह्दे अंदर सब कुछ होआ दा। एह् जेह्ड़ी कथा होआ दी ऐ, एह् बी ओह्दे अंदर होआ दी। ओह् सानू सारें गी दिक्खा दा, बेशक्क असेंगी नेईं लब्भा दा, पर ओह् सानू सारें गी दिक्खा दा, कु'न कु'न कथा बिच बैठे दा ऐ। उन्न गै जमराज आइयै ते लेखा पुच्छना, जमराज बनियै। कोई जमराज बक्खरा थोड़े ऐ, पापी लोकें लेई ओह् जमराज बनी जंदा ऐ, पुण्यात्मा लोकें लेई ओह् धर्मराज बनी जंदा ऐ। उ'ऐ बने दा सब कुछ। गीता च निं दस्सेआ उन्न, दिक्ख मेरे बिच सब कुछ मिये ऐ, मेरे सिवा कुछ निं ऐ। उस्सै समें भगवान ने जित्थे माता यशोदा गी अपने मुख बिच अपने अंदर ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मांड घाट। अज्ज बी जमुना दे कंढे गोकुल जाओ ते ब्रह्मांड घाट, जित्थूं 10-10 रपेऽ दी मिट्टी लभदी खाने गी, लोक घरें लेआन, उत्थे भगवान ने सारी दुनिया मां गी मूंहां च दस्सी ओड़ी। माता यशोदा फड़ियै घर लेआंदी, अपना दुद्ध पलैंदी, भगवान लगे दुद्ध पीन, लगे दुद्ध पीन, लगे दुद्ध पीन। अज्ज दुद्ध पी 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 रज्जा दे गै नेईं। जिसलै दुद्ध पी पी रज्जा दे गै नेईं, माता यशोदा गी फिकर बनी गेआ कि दुद्ध पीना बंद गै निं करा दा, कुतै बमार निं होई जाए। तो माता यशोदा सोचा दी कुतै बमार निं होई जाए, मता दुद्ध पीता। जिसलै भगवान दुद्ध पिए, भगवान ने इ'यां मूंह बाकेआ ना, भगवान सोचा दे कि मां गी बथेरा कुछ दस्सा दा, इसी पता ही निं लग्गा दा। एह् पुत्तर दी ममता च फसी दी। जिसलै भगवान ने मूंह बाकेआ ते केह् दिखदी माता यशोदा कि हजारां जीव जंतु भगवान दे अंदर, ओह् जेह्ड़ा भगवान ने दुद्ध पीते दा हा कि ओह् भगवान दे अंदर पिया दे। जेह्ड़ा अस भगवान गी भोग लान्ने आं, सारी सृष्टि गी भोग लग्गी जंदा ऐ, सारी सृष्टि गी। जेह्ड़ा अस भगवान गी भोग लान्ने आं ना, ओह् समझ लो सारी सृष्टि गी भोग लग्गी जंदा। माता यशोदा गी भगवान ने दस्सेआ, ओह् सोचा दी दुद्ध बड़ा पीता, ते जिसलै उन्नै मूंह बाकेआ ना, मूंह बाकियै दिखदा ते हजारां कीड़े मकौड़े भगवान दा ओह्ड़ा दुद्ध मूंहा नै लग्गे दा, उसी चट्टा दे। भगवान दस्सा दे माता यशोदा गी, दिक्ख, तू आखा दी मेरा दुद्ध पी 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 रज्जा दा निं माता, एह् दुद्ध मी निं पिया दा, सारा संसार मिगी लाए दा भोग खा दा ऐ। जेह्ड़ा मिगी भोग लगदा, उ'ऐ ते दुनिया गी लगदा ऐ। भगवान गी इस करियै भोग लोक लांदे। आखदे उस्सै समें द्रौपदी ने दिक्खेआ निं तुस, जिसलै बनवास कट्टा दे हे ते भगवान आए, दुर्वासा ऋषि आए ते आखन लगे, सराप देई ओड़ना न दुर्वासा ऋषि ने। ते रुक्मणी, द्रौपदी ने भगवान गी बुलाया। भगवान आखा दे, "द्रौपदी, भुक्ख लग्गी दी, कुछ दे खाने गी।" आखन लगी, "प्रभु, हून ते में भांडे मांजी बैठी दी आं ते सूरज भगवान ने मिगी कड़ाही दित्ती दी ऐ, जिन्ने धोड़ी भांडे निं मांजे दे, इन्ने धोड़ी भामें ज्हारां बंदे आई जान, खाई लैन, पर जिसलै में भांडे मांजी ओड़ां, फिर कक्ख निं।" उन्नै आखेआ, "दिक्खां हां, मत कड़ाही कन्नै कोई चौलें दा दाना लग्गे दा होऐ।" ते जिसलै गेई रुक्मणी ते कड़ाही दे कुंडे कन्नै इक साग दा पत्ता लग्गे दा निक्का जेहा। भगवान ने इ'यां चुक्केआ, मूंहा च पाया। जिन्ने साधु, 1.25 लक्ख साधु हे जेह्ड़ा, सारे डकार मार लगी पे, सारे रज्जी गे। इक सागा दा पत्ता भगवान ने मूंहा च पाया, सारे साधु डकार बज्जन लगी पे ते नट्ठे, आखन लगे, "पांडवें गी अस रुट्टी बनाने आह्ला आखी आए दे आं, पर इत्थै ते रुट्टी दी गुंजाइश गै निं रेही।" भगवान ने इक पत्ता खाद्धा, पूरा विश्व रज्जी गेआ। सारा विश्व गै उस कृष्ण दे बिच ऐ, उस भगवान दे बिच ऐ। एह् सारी, अस ते इ'यां जीव जंतु आं। आखदे उस्सै समें भगवान माता यशोदा घर लेई आई, घर आनियै कृष्ण गी उन्न उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। हैनी पता लग्गा दा, पुत्तर दी ममता ना। भगवान थोड़े समझदी, पुत्तर समझदी ऐ। उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। उखली कन्नै बन्नियै ते आपूं लस्सी सोलन लगी पेई। नंद बाबा दे बेड़े दो बूटे हे, बड़े पराने, बड्डे बड्डे वृक्ष, जोड़में कट्ठे जुड़े दे हे ओह्। भगवान थोड़ा जेहा बिच गैप हा। भगवान इ'यां उखली घसीटदे घसीटदे आए, भगवान ने उखली दौनें बूटें दे बिच फसाई। कसूतड़ियां मारदे मारदे जोरियै त्रिट्टी मारी ते दोए बूटे मुंडा पुट्टियै ख'ल्ल सुट्टी ओड़े। उ'नें बूटें दे बिचों दो देवता निकले, दो बड़ियां पवित्र आत्मा निकलियां, देवता निकले। उ'नें भगवान दियां चार पकरमां लेइयां, मत्था टेकेआ। सुन्ने दे विमान च बेहियै जिसलै ओह् स्वर्ग गी जान लगे ते राजा परीक्षित पुछदे, "गुरु जी, ओह् कौन हन वृक्ष?" उ'नें आखेआ, "ओह् वृक्ष नहीं, ओह् देवता हन। इक बारी देवता तलाऽ बिच न्हा दे हे, अप्सराएं कन्नै, ते उद्धरा कोई साधु आई गे, महात्मा आई गे। उ'नें देवतें उ'नें साधुएं दा कोई मान सम्मान नहीं कीता, इ'यां आकड़ियै खड़े रेह्, कोई प्रणाम नहीं कीती। उस्सै समें उ'नें सराप देई ओड़ेआ साधु ने कि जाओ, दोए वृक्ष जोनी च होई जाओ, तुस देवता होइयै बी तुसेंगी प्रणाम करना नहीं औंदा, कोई राम सत करना नहीं आंदी, दोए वृक्ष जोनी च होई जाओ।" ओह् दोए देवता आखन लगे, कुबेर दे पुत्तर हे नल कुबेर ते मणिग्रीव, आखन लगे, "महाराज, अस स्वर्ग च रौह्ने आह्ले, अलकापुरी च रौह्ने आह्ले, तुसें सराप देई ओड़ेआ, वृक्ष होई जाओ। किन्ना चिर वृक्ष रौह्गे?" उ'नें आखेआ, "जिन्ना चिर, जिसलै भगवान दा अवतार होग, कृष्ण भगवान दा अवतार होग द्वापर युग च, इन्ना चिर तुस वृक्ष जोनी च रौह्गे ओ, भगवान आनियै तुसें मुक्ति देग।" ओह् वृक्ष बनी गेदे हे, देवता हन, भगवान ने उ'नेंगी मुक्ति दित्ती। भई, मुक्ति ते भगवान गै देई सकदे न। भगवान ने उ'नेंगी दौनें देवतें गी मुक्ति देई ओड़ी ते ओह् स्वर्ग गी चली गे। क्योंकि जिसलै भगवान इस धरती, जि'यां राम जी आए ते गौतम ऋषि दी पत्नी हल्या पत्थर बनी दी ही, हजारां साल होई गेआ उसी पत्थर बने, शिला बनी गेदी। ते भगवान ने पैर छुहाया ते उसी पत्थर दी योनि चों मुक्त करी ओड़ेआ, बैकुंठ भेजी ओड़ेआ। इ'यां कृष्ण ने ओह् वृक्ष बने दे हे, दौनें वृक्षें गी मुक्ति देई ओड़ी ते स्वर्ग भेजी ओड़े। भगवान कोल पावर होंदी ऐ कुसै गी बी तारने दी, भाई, मुक्ति देई ओड़ी। सारे ब्रजवासी कट्ठे होइयै कि वृक्ष कि'यां डिग्गे, ना आंधी चली, ना तूफान चलेआ, एह् वृक्ष कि'यां डिग्गी पे, कुसै गी पता नहीं। दिक्खो, भगवान च इ'यै क्वालिटी ऐ, भगवान सब कुछ करदे न, लेकिन आखदे नहीं कि मी कीता। लेकिन बंदे च एह् कमी ऐ कि बंदा करदा कक्ख नहीं, लेकिन एह् आखदा कि मैं करा दा, तां फसदा ऐ। बंदे गी बाह् बाह् दी भुक्ख ऐ, मान सम्मान दी भुक्ख ऐ, पर भगवान गी इ'नें चीजें दी भुक्ख है नहीं। भगवान सब कुछ करियै बी नहीं आखदे कि मैं कीता ऐ, पर बंदा करदा बी कक्ख नहीं ते लगदा अपने पुल बन्नन, लगदा फौड़ा मार। एह् फौड़ मारनी बी इक पाप होंदा। जेह्ड़ा बंदा कम्म करदा ना, उसी बोलने दी लोड़ नहीं होंदी, दुनिया गै बोलदी भई वाकया भई इ'न्नै कम्म कीते दा। केह् लोड़ ऐ फौड़ मारियै? तू सेवा कर, तू कम्म कर, अपने आप दुनिया बोलग कि अच्छा बंदा। पर अस करदे कुछ नहीं, अच्छा बनने दी कोशिश करने आं, ओह् नहीं होंदा भाई। आखदे उस्सै समें भगवान ने उ'नेंगी दौनें गी तारेआ। फिर भगवान अज्ज पैह्ले दिन जा दे न बच्छू चारने वास्तै। निक्के निक्के बच्छू लेइयै जा दे जमुना दे कंढे चारने वास्तै। सोटी सोटी गइयां, सोटे सोटे ग्वाल, सोटो सो मेरो मदन गोपाल। जिसलै भगवान पैह्ले दिन अज्ज बच्छू चारन जान लगे, निक्के निक्के पैर न, निक्की निक्कियां पंजेबां, निक्के निक्के हत्थ, मोर मुकट लग्गे दा, बड़ा सुंदर रूप ऐ। बच्छुएं दे पैरें दी धूड़ उड्डा दी, कृष्ण उप्पर पवा दी। कृष्ण बच्छुएं दी दुंब फड़ाइयै खिच्चा दा। सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै दिक्खा दियां न, कृष्ण गी जंदे दिक्खा दियां न, क्योंकि गोपियें दा कृष्ण कन्नै प्रेम ऐ, और जेह्दे कन्नै प्रेम होवे ना, ओह्दा हर इक चीज ओह्दी अच्छी लगदी। एह् पक्की गल्ल ऐ। जेह्दे कन्नै प्रेम होवे ना, ओह्दी कलकारी बी अच्छी लगदी, ओह्दा सौना बी अच्छा लगदा, ओह्दा उट्ठना बी अच्छा लगदा, ओह्दा खाना बी अच्छा लगदा, पर गोपियें दा प्रेम हा भाई, कृष्ण कन्नै प्रेम। ओह् कृष्ण गी दिक्खे बगैरा रेही गै नेईं सकदी। सवेरे उट्ठियै पैह्ले नंद बाबा दे मैह्लें च कृष्ण दे दर्शन करन जंदियां, बाने मारी मारी। गोपियां कोई ऋषि हिन महाराज, कोई साधु हिन। वेदें दियां रीचां हन गोपियां। ओह् कृष्ण गी सवेरे उट्ठियै, दिक्खो, प्रेम होवे, थुआढ़ा मंदर कन्नै प्रेम होवे, मंदर दी मूर्ति कन्नै प्रेम होवो, तुस सवेरे उट्ठियै पैह्ले मंदर जाओ, थुआढ़ा प्रेम गै निं ऐ। थुआढ़ा भगवान दी मूर्ति कन्नै प्रेम गै निं ऐ, इस करियै तुस मंदर निं जंदे। थुआढ़ा शिव जी कन्नै प्रेम गै निं ऐ, इसलिए तुस मंदर निं जंदे। गोपियें दा प्रेम हा, सवेरे उट्ठियै पैह्ले कुछ निं करदियां, कृष्ण गी दिक्खन जंदियां। इस करियै जेह्ड़ा तुसें मंदर बनाए दा, अगर उस मंदर दी मूर्ति, ओह्दे बिच भगवान ऐ, अगर राम दी मूर्ति ऐ ते ओह्दे च राम ऐ, कृष्ण दी मूर्ति ऐ ते ओह्दे च कृष्ण ऐ। अगर थुआढ़ा प्रेम ऐ, तुस जरूर ओह्दे दर्शन करन जाओ। अज्ज प्रेम निं ऐ, अस उसी इक पत्थर समझने आं, पर धन्ने ने पत्थर बिच्चों बी भगवान पाई लेआ। रविदास दा सालीग्राम जेह्ड़ा, ओह् तरियै आया गंगा दे पार। संत रविदास हे ना, ते संत रविदास बी पूजा करदे हे। बड़ा बड्डा बरोध होई, बड़ा बड्डा बरोध होया। महाराज जी, इसी ते पूजा करने दा अधिकार गै निं ऐ। बादशाह कोल गल्ल चली, रविदास ने आखेआ, "यार, मी कुसै दे मंदर जाइयै पूजा करा दा, मी ते अपने घर बेहियै पूजा करा दा, क्या मिगी घर पूजा करने दा अधिकार निं ऐ?" मुसलमानी राज है, बरोध होई, कांसी दे पंडे बरोध कर लगी पे। राजा बड़ा बड्डा, तेरे उप्पर कोई पाप आए दा ऐ, एह् पूजा करा दा, तेरे उप्पर कोई ऐसा अनिष्ट होने आह्ला। राजे ने आखेआ, "ठीक ऐ भाई, इत्थै पता लगदा भक्ति कुदी सच्ची ऐ। तुस बी अपना सालीग्राम गंगा दे पार छोड़ो ते रविदास बी अपना सालीग्राम गंगा दे पार छोड़दा। जिदी पूजा रविदास करदा, ओह् बी गंगा दे पार छोड़ेआ सालीग्राम, ते जिदी पूजा पंडे करदे हे, उ'नें बी छोड़ेआ। अपने अपने सालीग्राम छोड़ो तुस बी। जिदे बलाने उप्पर सालीग्राम गंगा दे पार आई जाग चलिए, ओह्दी भक्ति सच्ची, उसी भक्ति करने दा अधिकार ऐ।" ते सोचन लगे, सारे पंडे कांसी दे सोचन लगे, "यार, पत्थर थोड़े चली जान लगा, पत्थर ने ते चलना गै नेईं, पर भाई भावना ऐ, भावना दे बिच भगवान ऐ।" सच मी आखा दा, मूर्ति दे बिच बी भगवान ऐ। जिसलै तुस मूर्ति गी प्रेम करियै दिक्खन जागे, ओह् मूर्ति बी थुआढ़े कन्नै गल्लां करदी। तो महाराज जी, जिसलै सारें गै अपने अपने ठाकर पार छोड़े, उन्नै आखेआ, "बुलाओ अपने अपने ठाकर गी।" बादशाह दी कचैरी लग्गी गेई। लगे बलान, लगे बलान, कुसा दा निं आया। जिसलै लास्ट च रविदास गी आखेआ, "तू बुला," ते रविदास दियां मूर्तियां आपूं गंगा चों चलदी चलदियां रविदास दी गोदी च आई जंदी। मूर्तियां तरियां ते रविदास दियां तरियां। अपने आप मंदरें च कंडोल बज्जन लगी पे, शंख बज्जन लगी पे। प्रमाण सर्टिफिकेट थ्होई गेआ रविदास गी, वाकया भाई पूजा करने दा अधिकारी। महाराज जी, प्रेम तुस कुतै करो, ओह्दे बिच गै भगवान प्रकट होई जान। ते प्रेम करना कि कि'यां, सत्संग च प्रेम दी भाशा समझ आंदी। हुन गोपियें दा प्रेम ऐ कृष्ण कन्नै। गोपियां सुत्ते दे उट्ठियै पैह्ले नंद दे मैह्लें च जंदियां न कृष्ण गी दिक्खने वास्तै। प्रेम ऐ ना, कृष्ण दा सौना बी उ'नेंगी शैल लगदा ऐ, कृष्ण दा उट्ठना बी उ'नेंगी शैल लगदा ऐ, कृष्ण दा खाना बी उ'नेंगी शैल लगदा ऐ, कृष्ण दा अगर पासा पलटदा ते ओह् बी शैल लगदा, क्योंकि प्रेम ऐ। जेह्दे कन्नै तुसेंगी प्रेम होग, ओह्दी हर इक चीज तुसेंगी शैल लग्गनी। पक्की गल्ल ऐ। गोपी, अज्ज कृष्ण जा दा बच्छू चारन, सारियां गोपियां कोठे पर चढ़ी गेइयां कृष्ण गी दिक्खने लेई। निक्का जेहा कृष्ण ऐ, दुंब फड़े दा, बच्छुएं दी दुंब फड़ी फड़ी खिच्चा दा। कदें बच्छुएं गी अग्गें होई जंदा, कदें बच्छुएं दे पिच्छे होई जंदा। सारे ब्रजवासी लोक दिक्खा दे न। तो अज्ज पैह्ले दिन जा दा। सुखदेव मुनि केह् आखा दे? छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गौआं, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। सभी गाएं बड़े भाव से श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। मैं सना दा हा, इ'यै लेआ बंदे दा समां लंघी जाए, रुट्टी बनी बनाई दी लब्भी जाए, 10-10 मिंट बाद सोडा लब्भी जाए, हैं? ते महाराज जी, एह्दे कोलू बड्डा स्वर्ग केह् ऐ, पैह्लें दस्सो। एह्दे कोलू बड्डा बैकुंठ केह् ऐ, होर दस्सो। जे इ'यै लेआ समां जि'यां 7 दिन लंघे ना, कदें सारी उम्र इ'यां लंघे, ते केह् लोड़ ऐ स्यापे करियै? केह् लोड़ ऐ करियै, महाराज? एह् भगवान दा घर होंदा, सत्संग जेह्ड़ा होंदा, भगवान दा घर होंदा। ते जित्थै भगवान दा घर होवे, उत्थै कोई चीजा दी कमी निं होंदी। जिसलै सतवाह् मुक्की जाना, ते तुसेंगी कुसै ने पानिया दा गलास निं देना, मंगे दे बी नेईं देना, नेईं ते ट्राई करियै दिक्खेओ। जे मंगगे ओ ते उन्नै आखना, "तेरे हत्थ सड़े दे न के?" ते इत्थै दिक्खो, किन्नी इज्जत कन्नै तुसेंगी फड़ा देन, किन्नी इज्जत कन्नै फड़ा देना। कैह्ली? कि भगवान ऐ सामनै, तुस भगवान दे सामनै बैठे। घास खाए गैया, दूध पीवे ग्वाल। घास खाए गैया, दूध पिए ग्वाल। घास खाए गैया, दूध पीवे ग्वाल। ओ माखन, माखन खायो मेरो मदन गोपाल। हरि माखन खायो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। ताली भाई से जा। हरि बोल। आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल। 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 ओ बीच में, बीच में मेरो मदन गोपाल। हरि बीच में मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि गोपाल। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। छोटी छोटी सखियां, छोटे छोटे ग्वाल। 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 छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि। छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि। छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। अज्ज पैह्ले दिन भगवान, निक्के जे भगवान, बड़े शरारती, बच्छुएं दियां दुंबां खिचदे खिचदे जमना दे कंढे उठी गे। जमना दे कंढे पैह्ले उत्थे रेता बिच बिले। ञ्याणे गी परवाह नेईं, जिन्ना मर्जी तुस मैंह्गा सूट पुआओ, मैंटे च घसाई ओड़ग, ऐं गोडे फाड़ियै ते घरै आई जा, परवाह गै नेईं मां। खरे गेटा बिच इ'यां घसेड़ी, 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 घसेड़ी हेठा बी फाड़ियै आई जान ते गोडे बी फाड़ियै आई जान, क्योंकि बादशाह उम्र होंदी। पैह्ले ते रेता बिच बिले, जित्थे रमन रेती ऐ ना, उत्थे भगवान चंगे बिले जमना दे कंढे। फिर भगवान ने जमना दा पानी पीता। आहा, जमना उसलै किन्नी शुद्ध हो। भगवान दे समें जमना दा जल किन्ना निर्मल साफ हो। भगवान जमना दा पानी पींदे। ते जमना बिच गै न्हांदे हे, जमना दे कंढे गै खेलदे हे। इन्ना भगवान जमना गी मान दिंदे। जमना भगवान दी पत्नी ऐ। ते जि'यां मेरे कन्नै पिच्छे जेही गे ना गड्डियां दो त्रै, ते में आखेआ, "जमना न्हाई लैओ", आखन लगे, "खुरक पानी ऐ केह्?" दस्सो, इ'नेंगी ज्ञान गै कोई निं ऐ। में तां दस्सा दा कि भगवान जमना न्हांदे हे, जमना दा पानी पींदे हे। उस्सै समें भगवान ने जिसलै जमना दा पानी पीता ते केह् दिखदे? जमना दे कंढे इक बड़ा बड्डा बगला। ओह् बगला नेईं ही, कंस दा भेजे दा बकासुर राक्षस, पूतना दा भ्राऽ, अपनी भैना दा बदला लैन आया। अपनी भैना दा बदला लैन आए दा। ओह् बकासुर कृष्ण गी मारन आए दा। उस बकासुर ने केईं बारी इंद्र गी जित्ते दा। देवतें दा राजा इंद्र बी ओह्दे कोलू डरदा। निक्का जेहा कृष्ण, निक्का जेहा, बड़ा सोह्ना, नीला नीला रंग, निक्के निक्के पैर, बूचड़ी कीती दी, मोर मुकट टंगे दा बिच, बड़े शरारती। 3 सालें दे कृष्ण, निक्के निक्के ग्वाले। कृष्ण आखा दा बलराम गी, "भैया, एह् बगला कोई भजना करा दा परमात्मा दा, इक पैरा पर खड़ोइयै।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला होई सकदा? इ'यै नेह् बगले होंदे? एह् दिक्ख किड्डा बगला, हाथिया जेड्डा। एह् बगला निं ऐ, एह् जरूर कंस दा भेजे दा कोई राक्षस ऐ।" भगवान आखा दा, "जे कंस दा भेजे दा राक्षस ऐ ते तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ।" अज्ज कृष्ण अग्गे होया, बड़ा सुंदर कृष्ण, बाल कृष्ण लाल की। महाराज जी, कृष्ण अग्गे होया, कुंडले कुंडले बाल, बड़ी सोह्नी बूचड़ी, इ'यां पहलवान अग्गे होया ना जि'यां कृष्ण, बाकी ग्वाले पिच्छे कीते, ओह् बगला खाने गी दौड़ेआ। बगले ने चुंझ बाकी, बगला है गै नहीं, ओह् राक्षस है, क्योंकि राक्षस माया कन्नै केईं रूप बनाई लैंदे। जिसलै कृष्ण गी खाने गी दौड़ेआ ना, ते उप्परा देवते दिक्खा दे, सारे देवते उप्परा बदलें दे पिच्छे छप्पियै दिक्खा दे हे। कृष्ण लीला गी दिक्खन रोज देवता औंदे। जदुआं दा कृष्ण आए दा हा ब्रज च, सब देवता रोज दिक्खन आंदे हे कृष्ण लीला। महाराज जी, जि'यां बगला खाने गी दौड़ेआ, भगवान ने इ'यां दौनें चुंझें दा फड़ी लेआ। दौनें चुंझें दा फड़ी उस बगले ने इंद्र गी जित्ते दा हा। निक्का जेहा कृष्ण ऐ, 3 सालें दा, भगवान ने इ'यां चुंझा दा फड़ियै ते सैंटर च चीरी ओड़ेआ, बकासुर गी मारेआ। जिसलै बकासुर गी मारेआ, सारे ग्वालें कृष्ण गी कनाड़े उप्पर चाढ़ी लेआ। सारे "कन्हैया की जय हो, कन्हैया की जय हो", जय जयकार होन लगी पे। तो बकासुर गी मारने दे बाद च सुखदेव भगवान आखा दे, "राजा, बकासुर पखंड गेआ। जेड़ा बंदा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर होंदा। पखंड नहीं करना।" भगवान दे नां विच जेड़ा बंदा पखंड करे, उसी बकासुर आखदे। भगवान अज्ज धोड़ी जिसी मिलेआ, सादगी च मिलेआ और सादे बंदे गी मिलेआ, पखंडी बंदे गी भगवान नहीं मिलदा। अस पखंड करने, वृंदावन जन्ने आं, महाराज जी, पूरे मुंहा पर राधे राधे, मत्थे पर राधे राधे, हैं? एड्डे एड्डे टिक्के। फिर उत्थे लैंह्गा बी उ'ऐ केह्ड़ा पाई लैन्ने आं गोपियें आह्ला, जि'यां कि हून पता निं किन्ना रंग चढ़ी ऐ, ते इन्ना चिर गै जिन्ना चिर वृंदावन। एह् पखंड ऐ। भगवान सादगी आह्ले लोकें गी मिलदे, सादे लोकें, जेह्ड़े बिल्कुल सिंपल लोक होन। अज्ज तुस वृंदावन जाएओ, दिक्खेओ, सारे लोकें मत्थे चित्तरे दे होंदे। मैं सना दा हा कि उसले भगवान ने बकासुर गी मारेआ, शुरुआत कीती, बकासुर पखंड गी मारेआ भगवान। पखंड नहीं करना। पखंड जेड़ा, पखंडी बंदा भगवान कोलू दूर होई जंदा। आखदे नहीं बड़ा बगला भगत बने दा, आखदे नहीं जिसलै, यार बड़ा एह् बगला भगत बने दा। बगला बकासुर पखंड गेआ। भगवान ने आखेआ, "पखंड मिगी शैल नहीं लगदा।" राम राम जपो, कुसै गी पता नहीं लग्गे कि तुस राम राम जपदे ओ। अपनी भक्ति गी छपालो। जिन्ना तुस अपनी भक्ति गी छपालगे ओ, इन्नी भक्ति थुआड़ी दिनों दिन वृद्धि करग, दिनों दिन बधग। और जिन्ना तुस बकासुर बनगे ओ, पखंड करगे ओ, इन्नी भगवान कोलू दूर होई जागे। एह् कोई इक द'ऊं दिनें कन्नै मिलने आह्लियां चीजां थोड़े ने, सारी उम्र, सारी उम्र मेहनत करने पौंदी, मरदे दम धोड़ी मेहनत करने पौंदी। एह् निं चार दिन मंदर गे ते ओह्दे बाद च कुछ निं लब्भा ते छोड़ी ओड़ेआ, नेईं, चलदे रौह्ना, चलदे रौह्ना। भगवान दे बगैरा साढ़ा है कौन? कोई निं। बकासुर गी मारियै जिसलै भगवान वापस आवा दे हे, तो अग्गे इक बड़ा बड्डा अजगर, अघासुर, उस अजगर ने बड़ा बड्डा मूंह बाके दा, सप्पा दा रूप बनाए दा ते है राक्षस। सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बड़ी सोहनी गुफा बनी दी, बिच लाल लाल ओह्दी जीभ है, सड़क बनी दी, दिक्खी आचै गुफा।" उस गुफा च सब ग्वाले बड़ी गे अघासुर दे मुंहा च, पर अघासुर मूंह नहीं बंद करा दा, सोचा दा कृष्ण बाहर ऐ, एह् बी औग ते कट्ठे गै निंगली ओड़न। अघासुर पाप गी आख, कृष्ण दे सिवा सारा संसार पापा दे मुंहा च जा दा। इक भगवान पापा कोलू परे, भगवान बाहर रेह्, बाकी सब अंदर चली गे। फिर भगवान ने सोचेआ कि इन्न मेरे ग्वाले निंगली ओड़ने। फिर भगवान ओह्दे मुंहा च जि'यां जंदे ना, इ'यां ओह् मूंह बंद करन लगदा। जिसलै बंद करन लगदा ते भगवान अपना रूप बधान लगी पौंदे। जिसलै रूप बधान लगी पौंदे, इत्थूं खाखां चरोई जंदियां। एह् खाखां गै चरोई गेइयां। अंदर आह्ला साह् अंदर ते बाह्र आह्ला बाह्र। अघासुर गी मारेआ ते सारे ग्वाले बचाए। भगवान आखा दे, सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, एह् ते कोई राक्षस है।" भगवान आखा दे, "खरा होया कन्हैया, तू सानू बचाई लेआ।" भगवान आखा दा, "जेह्ड़ा मेरा भगत होंदा ना, थुआड़े आंगर लेखा, उसी मैं पैरा पैरा पर बचाना, ओह्दे कन्नै कन्नै चला दा होन्ना, उसी गलत जगह मैं जान गै नहीं दिंदा, ओह्दी मैं पैरा पैरा पर रक्षा करना, जि'यां थुआड़ी करा।" भगत गी ओह् डोलन गै नहीं दिंदा। अघासुर गी मारने दे बाद च फिर भगवान, सारे ग्वाले अपने घर घर आनियै चर्चा करा दे, घर घर सना दे, "अज्ज कन्हैया साढ़े ने बड़ा बड्डे दो राक्षस मारे।" जिसलै घर घर चर्चा होई गेई, सारे आखन लगे, "बने दा कैह्दा एह्?" माता जशोदा गोदी च लेइयै आखा दी, "कन्हैया, तू बड़ा शरारती आ, तू निं इ'यै लेह् कम्म करा कर।" उन्न आखेआ, "मां, मी थोड़े करा दा, मिगी मारने गी आए ते मी मारी ओड़े।" फिर भगवान जिसलै जा दे दूसरे दिन, ते केह् दिखदे? भगवान इ'यां गोल धारा बनाए दा। जिसलै बड़े बड़े ग्वाले कृष्ण कन्नै रोज जंदे हे, इक दिन नंद बाबा, राधा रानी दा पिता वृषभानु, सारे जेह्ड़े प्रधान प्रधान गोप हन, ओह् आखन लगे, "कंस दी मथुरा इत्थूं लाग्गे ऐ, रोज कंस कोई ते कोई राक्षस भेजी ओड़ा दा ऐ, चलो इत्थूं चलचे, हुन कुतै दूर डेरा लाचै।" सारे अपने अपने रथ कड्ढे। रथ केह् कड्ढने, उ'ऐ सकड़े जे, सारा समान लद्देआ ते वृंदावन चली गे। जंगलें च रौह्ने आह्ले लोक हे, कोई मता समान थोड़े होंदा हा, उ'ऐ जिन्ना हारा सकड़ें उप्पर लद्दना ते वृंदावन डेरा लाई लेआ। थोड़ी दूर चली जन्ने आं, इत्थै कंस लागे भेजी ओड़दा राक्षस, कुतै कंस साढ़े कन्हैया गी मरवाई निं ओड़े। उस्सा समें दसदे कि भगवान इक दिन जमुना दे कंढे ग्वालें कन्नै खेला दे हे, ते खेला दे केह् करा दे? सारे ग्वालें अपनी अपनी रुट्टी टिफन लेते दे हे, रुट्टी गवां चारन जंदे हे ते केह् करदे हे, भगवान ने इ'यां गोल धारा बनाना ते बिच बेही जाना। सारें गी आखना, "अपनी अपनी रुट्टी कड्ढो बाहर।" सारें दी रुट्टी मिक्स करनी, फिर भगवान ने बंडियै खानी। कुसा दी सैल होनी, कुसा दी नेईं सैल होनी, ओह् मिक्स करी लैनी। ते फिर उ'नें ग्वालें भगवान दे मुंहा च ग्राह पाने, भगवान ने उ'नें ग्वालें दे मुंहा च ग्राह पाने। भगवान आखदे कि बंडियै खाने कन्नै बंदा कदें गरीब निं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा चोरी खंदा। बंडियै खाने आह्ला कदें गरीब निं होग। एह् लीला भगवान दी दसदी ऐ कि बंडियै खाओ। भगवान बंडियै खंदे। खा दे हे ग्वाले, कृष्ण दे मुंहा च पा दे, कृष्ण ग्वालें दे मुंहा च पा दा। विधाता ब्रह्मा आई गे, हंस पर बेहियै दिक्खन कृष्ण दी लीला, पे आखदे, "भगवान दा अवतार होए दा ऐ, में दिक्खी आं।" अग्गें भगवान केह् करा दे, ग्वालें कन्नै खेला दे ते खड़ोते खड़ोते दे देहीं भत्त खा दे। ते ग्वाले ओह्दे मुंहा च पा दे, ओह् ग्वालें दे मुंहा च पा दा। ब्रह्मा ने सोचेआ, "एह् कैह्दा भगवान ऐ? एह् निं भगवान ऐ।" भगवान गी लोक खट्टी खट्टियै भोग लांदे, भगवान गी लोक भोग लांदे होई घैंटी ठनकांदे, शंख बजांदे। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा खड़ोते दे रुट्टी खा दा, इसी ते रुट्टी खाने दी बी जाच हैनी। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्दे मुंहा च, सारे ग्वाले मुंहा च पा दे, ग्वालें दे मुंहा च पा दा, जूठी मूठी रुट्टी खा दा, एह् भगवान होई सकदा? भगवान गी ते लोक भोग लांदे, छप्पन भोग लांदे, एह् भगवान नेईं। मड़ा, ब्रह्मा ने सृष्टि रची दी, ओह् धोखा खाई गेआ कि भगवान है कि नेईं ऐ। ब्रह्मा गी निं पता लग्गा दा कि, क्योंकि भगवान ब्रह्मा दी सृष्टि कोलू परे ने। ब्रह्मा गी बी भगवान ने बनाए दा। जेह्दे हत्था च चार वेद न, उसी निं पता लग्गा दा कि एह् भगवान ऐ। ब्रह्मा ने सोचेआ कि दिखचै भला एह् भगवान ऐ कि नेईं। ब्रह्मा ने केह् कीता, सारे बच्छू चोरी करी ले। बच्छू ले ते इक गुफा च डक्की ओड़े। सारे ग्वाले रुट्टी खा दे हे, ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे।" उन्नै आखेआ, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे ते केह् ड्रैस ऐ भगवान दा, सिरा पर पगड़ी, मोर मुकट लग्गे दा, उप्पर मुकट मोर दे पंख तुन्ने दे, हत्था बिच बैंत दा सोटा, इक हत्था च देहीं भत्त, देहीं भत्त खंदे खंदे जा दे, बंसरी कस्सा च टंगी दी, ते जा दे बच्छू तुप्पन। ब्रह्मा गी होर शक्क पेई गेआ कि चलदे चलदे रुट्टी खा दा। इन्ने धड़ी ब्रह्मा ने, जिसलै भगवान बच्छू तुप्पन गे ते ब्रह्मा ने ग्वाले बी चोरी करी ले। ग्वाले बी चोरी करी ओड़े, बच्छू बी चोरी करी ओड़े। रेही गेआ कल्ला कृष्ण जमुना दे कन्नै। कृष्ण भगवान ने दिक्खेआ, हो, एह् ते ब्रह्मा दी शरारत ऐ, बच्छू चोरी करना ते ग्वाले चोरी करना। कृष्ण मंगन थोड़े गेआ, ओह् परमात्मा हा। भगवान ने केह् लीला कीती, बंसरी फड़ी जमुना दे कंढे, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे। जि'यां बंसरी बजांदे जा दे, अपने बिच्चू गै ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू बनी गे। बंसरी दी आवाज कन्नै गै हजारां ग्वाले ते हजारां बच्छू त्यार होई गे। जिन्ने बच्छू हन, जिन्ने ग्वाले हे, कृष्ण गै बनी गे ओह्। कृष्ण ने अपने हजारां रूप बनाई ले, बच्छुएं दे ते ग्वालें दे रूप च। छड़े ग्वाले बच्छू थोड़े बने, बच्छुएं दियां मुरकां बी कृष्ण बनी। बच्छुएं दे गलां च जेह्ड़ियां घैंटियां, ओह् बी कृष्ण गै बनी। जेह्ड़े ग्वालें धोतियां पाई दियां, ओह् बी कृष्ण गै बनी। जेह्ड़े ग्वालें कपड़े पाए दे, ओह् बी कृष्ण गै बनी। सब कुछ कृष्ण गै होई। खेढन लगी पेआ उं'दे कन्नै, खेलदा रेहा। इक दिन, दो दिन निं, इक साल, इक साल नकली ग्वाले ते नकली बच्छू जिंदे च कृष्ण खेली आ दा। रोज घर बी जा दे न बच्छू ग्वाले, ना मावां ग्वालें गी पहचाना दियां, ना गवां अपने बच्छुएं गी पहचाना दियां। दिक्खो किड्डा बड्डा इंजीनियर ऐ भगवान। सेम ओकड़ी शकल दे लोक ग्वाले बनाई ले, सेम ओकड़ी शकल दे बच्छू बनाई ले, सेम उ'ऐ केह्ड़े कपड़े बनी गे भगवान, जेह्ड़े कपड़े उ'नें पाए दे। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, एह् लीला कैह्ली कीती कृष्ण ने?" उन्नै आखेआ, "एह् लीला करियै भगवान ने दस्सेआ कि दुनिया मियें बनाना ते मियें अपने च समेटी लैना। मेरा मन करदा जिसलै मी इक दा अनेक होई जां ते दुनिया बनाई ओड़ना, जिसलै मन करदा कल्ला होई जां ते फिर मी कल्ला होई जन्ना। इस संकल्प कन्नै बनाई ओड़ना लोक मी।" तुस दिक्खो, हजारां ग्वाले ते हजारां बच्छू बनी, कृष्ण गै बनी। असली ते सबाली ओड़े दे ब्रह्मा ने। इक साल घर जंदे रेह्, कुसै ने निं पहचानेआ, ना मावें कोलू पनछोए, ना गवें कोलू पनछोए कि साढ़े बच्छू। एह् लीला भगवान ने की कीती? इक दिन भगवान कृष्ण जशोदा माता दी गोदी च दुद्ध पिया दे हे ते गवां दिक्खा दियां हां ते गोपियां दिक्खा दियां हां, बड़े शैल लग्गा दे दुद्ध पींदे। गवां ते गोपियां आखन लगियां, "कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा जन्म लैना सफल होई जाए।" भगवान ने मुंडी ल्हाई, उन्नै आखेआ, "इस मौके मी लीला पुरुषोत्तम ऐ, लीला मी कल गै करी ओड़ूं, कल गै थुआड़ी मनोकामना पूरी करी ओड़ङ। बच्छू बनियै भगवान ने गवें दा दुद्ध पीता, ग्वाले बनियै भगवान ने गोपियें दा दुद्ध पीता, दौनें दी मनोकामना पूरी करी ओड़ी, पर कुसै गी पता निं लग्गन दित्ता। साढ़े इत्थै इक साल बीती जंदा ते ब्रह्मा दे घर इक रात बीतदी। जिसलै रात बीती ते ब्रह्मा आए, दिक्खन लगे, "चलो, चैक करचै, भला केह् करा दा ओह् ग्वाला?" जिसलै ब्रह्मा जमना दे कंढे आंदे ते अग्गें खेला दा, उ'ऐ लेआ खेला दा, जि'यै लेआ पैह्ले खेला दा। ब्रह्मा ने सोचेआ, "ग्वाले ते मी सपाले दे, एह् कुत्थुं आई गे जिंदे कन्नै खेला दा ऐ? सेम इ'यै ले, सेम इ'यै ले बच्छू।" ब्रह्मा फिर उस गुफा च जंदे जित्थै डक्के दे, दिक्खेआ उत्थै बी हैन। फिर ब्रह्मा गी शक्क पेई गेआ, "भगवान, एह् ते रब्ब ऐ धरती पर आए दा, एह् ते परमात्मा आई गेदा धरती पर लीला करन।" फिर ब्रह्मा ने साला बाद असली ग्वाली ते असली बच्छू जेह्ड़े कृष्ण गी वापस दित्ते ते माफी मंगी, "भगवान, मिगी माफी देई ओड़ेओ, मी तुसेंगी पहचानी निं सकेआ, सारी सृष्टि बनाने आह्ला मी निं तुसेंगी पहचाना दा।" भगवान ने आखेआ, "तू कुत्थूं पहचानना, तुगी बी मी बनाए दा ऐ, मिगी कु'न पहचाने? मिगी ओह् पहचानदा जेह्दे उप्पर मेरी किरपा होऐ।" जिसी आप जनाए ओह् जानदा ऐ, नेईं ते कोल रेहियै बी लोकें गी पता निं लगदा कि भगवान ऐ। ओह् कुसै गी अक्ख देवे ते फिर ऐ। आखदे उस्सै समें ब्रह्मा माफी मंगा दे भगवान कोलूं। फिर भगवान ने दिखदे दिखदे जेह्ड़े नकली बच्छू ग्वाले हे अपने दे बिच समाई ले। कुसै गी पता निं लग्गन दित्ता। उस्सै समें एह् गल्ल पुच्छा दे, ब्रह्मा आखा दा, "प्रभु, माफी देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "तुगी माफ निं करना, क्योंकि तू मेरे ग्वालें गी, मेरे भगतें गी मेरे कोलू दूर कीता, ते जेह्ड़ा मेरे भगतें गी मेरे कोलू दूर करे, ओह् मिगी कचा लगदा।" भगवान आखा दे, "जा, हून तुगी कलयुग बिच फिर जन्म लैने पौना। कलयुग च तू अन्ना बनियै ते जन्म लैगा।" भगवान ने आखेआ। ओह् ब्रह्मा कलयुग च अन्ना पैदा होया, श्री नाभा जी, जिन्न भक्तमाल लिखी। एह् नाभा जी ब्रह्मा दे अवतार ऐ, इ'नें गै भक्तमाल लिखी। फिर भगतें दी माला बनाई ते फिर उस अपराध कोलू माफ होए। ब्रह्मा दा अभिमान तोड़ेआ भगवान ने। ब्रह्मा दा अभिमान तोड़ियै जिसलै भगवान घर गे ते अग्गें जशोदा माता लस्सी सोला दी। जिसलै लस्सी सोला दी ते उस्सा समें भगवान ने केह् कीता? माता जशोदा दी आखा दे, "माता, इन्नी गंदी रस्सी ऐ, दिक्खां किन्नी गंदी रस्सी ऐ, मक्खियां भिन भिन करा दियां, एह् मक्खन खलानी होन्नी ऐ मिगी।" ते माता जशोदा कोलू बी खोई गेआ, "जे तुगी इन्ना गै मां अपनी दा फिकर ऐ ते जा काली नागा दियां डोरां लेआई दे, ओह्दे कन्नै लस्सी सोलनी ऐ।" आखला, "लेई आना।" उन्नै आखेआ, "लेई आ।" उस्सा मौके गेआ कृष्ण भगवान जमुना दे कंढे, छाल मारी जमुना दे बिच, खड़प कीती, छाल सुट्टी। उत्थे काली नाग रौंह्दा, 100 सिर आह्ला, ओह्दे 100 सिर हे, हर सिरा दे उप्पर मणि चमका दी ही, बड्डे बड्डे बल्ब चमकदे। इत्थे इक सिर आह्ला सप्प होवे ते बंदे गी त्रेली आई जंदी। 100 सिर आह्ला सप्प उस जमुना दे कुंड च रौंह्दा हा। इन्ना जरीला हा कि केईं गवां कृष्ण दियां मरी जंदियां हां पानी पीयै, केईं पक्षी मरी जंदे। भगवान ने सोचेआ, इस जमुना दे कंढे में लीला करनी ते पापी इत्थे रवा दा ऐ, इसी भी हून में इत्थूं कड्ढां ते जमुना गी साफ करां, शुद्ध करां। भगवान ने जमुना च छाल मारी, काली नागा दियां डोरां लैन गेआ। अग्गें काली नाग सुत्ते दा कुंड दे बिच, ते नागना ओह्दी सेवा च खड़ोती दियां न, ओह्दियां पत्नियां, 100 पत्नियां। जिसलै नागने कृष्ण गी दिक्खेआ, बड़ा सोह्ना, बड़ा सैल, ते नागना केह् आखा दियां, "तेरे उप्परा बड़ा तरस आवा दा ऐ, बड़ा सोह्ना तूं, हीरे लेई जा, जवाहरात लेई जा, मोती लेई जा, ते बापस चली जा, कुतै नाग उट्ठी निं पवै। जे नाग उट्ठी गेआ ते इक फूकरा कन्नै तुगी इन्न।" भगवान आखा दे, "इसी ठुआलो ते सेही पापिया गी।" नाग ने बड़ा लालच दित्ता भगवान गी। उन्नै आखेआ, "मिगी हीरे जवाहरात निं चाहिदे।" उस मौके भगवान कृष्ण ने काली नाग दे सिरा पर पैर मारेआ। काली नाग जि'यां फूंकरेआ ना, 100 सिर लगा जैह्र उगलन। उन्न भगवान गी बन्नी लेआ, पलेसना मार लेआ भगवान गी। बड़ा बड्डा सप्प हा। जिसलै भगवान कृष्ण गी बन्नी लेआ, भगवान अपना शरीर बधान लगी पे। काली नाग दे त्रिट त्रिट टुट्टन लगी पे। छड्डी बैठा काली नाग, ढिल्ला होई गेआ। फिर भगवान ओह्दे फिन्ने उप्पर नच्चन लगी पे। भगवान ने 100 सिरा दे उप्पर डांस कीता। उस सप्पा दे सिरा उप्पर नच्चन लगी पे भगवान। नचदे, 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 नचदे उस सप्पा दे मुंहा चों लहू बगन लगी पेआ। नच्ची नच्चियै गै सप्प बेहोश करी ओड़ेआ भगवान। नागणां आखा दियां, "माफी मंगी लै।" सप्पा गी आखा दियां ओह्दियां पत्नियां, "माफी मंगी लै, परमात्मा ही एह्, एह् मनुक्ख निं होऐ। मनुक्ख थोड़े तेरा मकाबला करी सकदा ऐ, रब्ब ही, माफी मंगी लै।" आखला, "माफी निं मंगनी।" काली नाग आखला, "मारी ओड़, माफी निं मंगनी।" की? कि प्रभु, मेरा कसूर केह् ऐ? भगवान आखा दा, "इत्थै मेरियां गवां चरदियां, केईं गवां मरा दियां।" उन्न आखेआ, "प्रभु, तुसें मिगी दित्ते दा गै जैह्र, देने आह्ले ते तुस हो ना। तुसें मिगी अमृत देना हा, जैह्र की दित्ता? मेरा केह् कसूर ऐ भगवान?" भगवान ने आखेआ, "फिर इ'यां कर, अपना परिवार लै ते जमना छोड़ ते द्वारका डेरा ला समुंदर दे बिच।" आखला, "प्रभु, में इत्थूं निं जाई सकदा, क्योंकि मिगी जे इत्थूं जन्ना ते गरुड़ खाई ओड़दा ऐ। थुआड़ा वाहन गरुड़ कन्नै मेरी दुश्मनी ऐ, ओह्दे कोल छप्पियै में इत्थै रौह्ना, इत्थै निं आई सकदा ओह्।" की? इत्थै उसी सराप ऐ गरुड़ गी, सोबरी महात्मा ने दित्ते दा, भी जे तू जमना दे कंढे आया ते तेरे 100 टुकड़े होई जाग। इस करियै गरुड़ जेह्ड़ा उस जमना दे कंढे नहीं औंदा। सराप दित्ते दा हा सोबरी महात्मा। इक बारी जमना च इन्ना इन्ना खड़ोइयै तपस्या करा दे हे, शरीर गली गेआ तपस्या करदे करदे। 1000 साल उ'नें तपस्या कीती जमना च। ते गरुड़ जेह्ड़ा ओह् मच्छियां खा दा हा, ते ओह् निक्के निक्के जीव डरदे डरदे उस बावे कोल आवा दे हे। गरुड़ कोलू डरदे बावे दी शरण च आवा दे हे। बावे ने दिक्खेआ कि मच्छियां निक्की निक्कियां, जीव जंतु डरदे मारे मेरी शरण च आवा दे न, गरुड़ खा दा ऐ। उस्सै मौके महात्मा ने सराप देई ओड़ेआ गरुड़ गी, "अज्ज दे बाद जे तू जमना दे कंढे आया ते तेरे शरीर दे 100 टुकड़े होई जान।" हून गरुड़ उत्थै डरदा नहीं जंदा ते काली नाग उत्थै छप्पियै रौंह्दा। काली नाग दी ते गरुड़ दी दुश्मनी। भगवान ने आखेआ, "जा तू समुंदर।" आखला, "बाहर जन्ना ते गरुड़ खाई ओड़दा ऐ।" उन्न आखेआ, "हून तेरे शरीर उप्पर मेरे पैरें दे नशान लग्गी गे न, ते जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई। हून अज्ज दे बाद च गरुड़ भी तुगी प्रणाम करग। जा तू समुंदर च उठी आ, अज्ज दे बाद च तुगी गरुड़ कक्ख निं आखग।" जिसलै मेरी कृपा कुसै पर होई जंदी ऐ, ते सारा संसार ओह्दा सज्जन बनी जंदा ऐ। जिन्ने धड़ी मेरी कृपा निं होवे, इन्ने धड़ी गै उसी दुख आंदे न। काली नाग अपने परिवार गी लेइयै ते समुंदर च उठी गेआ द्वारका, भेंट द्वारका। जमुना दा जल शुद्ध कीता भगवान ने, काली नाग नत्थेआ। काली नागा दियां डोरां आनियै माता जशोदा गी दित्तियां कि मां, एह्दे कन्नै लस्सी सोला कर। सारे ब्रजवासी हैरान होई गे कि 100 सिर आह्ले सप्पा दियां डोरां लेई आया ऐ। सारे ग्वाले आखा दे, ब्रजवासी आखा दे, "कृष्ण, सच्च दस्स, तू भगवान ते निं ऐ? सच्च दस्स, तू भगवान ते निं ऐ?" आखा दा, "भगवान कैह्दा, थुआड़े कन्नै सारी दिन खेढदा रौह्ना, कैह्दा भगवान आं मी?" आखा दे, "नेईं, जेह्ड़े तेरे कम्म न, ओह् भगवान आह्ले।" भगवान ने इ'यां टाली टूली ओड़े सारे भगत। इक दिन नंद बाबा ने कादसी दा व्रत रखेआ। कृष्ण दा पिता भी कादसी दा व्रत रखदा, निराहार व्रत रखदा हा नंद बाबा। कादसी दा व्रत रखे दा हा नंद बाबा ने। ते दूए दिन जेह्ड़ी ऐ ओह् दुआ थोड़ा चिर, फिर त्रयोदसी लग्गी जानी। ते जे कादसी दा व्रत दुआई गी नेईं पुआरो, ते फिर ओह् व्रत जेह्ड़ा 15 दिन भुक्खे रौह्ने पौंदा, दुआई गी पुआरने पौंदा। ते दुआ थोड़ा चिर, नंद बाबा ने निराहार व्रत रखे दा हा कादसी दा। ते नंद बाबा जशोदा गी आखा दे, "जशोदा, सवेरे 4 बजे त्रयोदसी लग्गी पौनी ऐ, ते मी सवेला सवेला व्रत पुआरना ऐ, ते मेरी पूजा दी समग्री कट्ठी करी ओड़ेआं, मी सवेला न्हाइयै जमना आई जांग। नंद बाबा ने सोचेआ, 4 बजे त्रयोदशी लग्गी जानी ऐ ते मी दुआई गी बरत पुआरना ऐ। उस्सै मौके नंद बाबा 3 बजे गै उट्ठियै जमना न्हान चली गे। जिसलै नंद बाबा जमना न्हान गे, जि'यां जमना च चलोबी मारी, वरुण देवता दे सपाही आए ते नंद बाबा गी वरुण लोक च लेई गे, लेई गे ख'ल्ल पताल च। जिसलै लेई गे, माता जशोदा लगी तुप्पन नंद बाबा गी, कदें गौशाला च जा दी, कदें जमना दे कंढे जा दी, कदें कुसा दे घर जा दी, जित्थै जित्थै बौंह्दा हा, नंद बाबा लब्भा दा गै नेईं। ओह् बन्नियै लेई गेदे हे ख'ल्ल। जिसलै वरुण दे सपाही नंद बाबा गी लेई गे वरुण लोक च, वरुण देवता ने दिक्खेआ, पानी आह्ले देवता ने दिक्खेआ, "हो, एह् ते भगवान दा पिता ऐ।" वरुण देवता ने उसलै अपने सपाहियें गी निक्खरेआ, "ओ बेवकूफो, तुस भगवान दे पिता गी फड़ियै लेई आए। भगवान ने ते मिगी इत्थूं दा मालक बनाए दा ऐ। तुस ते बड़ी बड्डी गलती करी ओड़ी।" उस्सै मौके वरुण देवता ने नंद बाबा कोलू माफी मंगी, "महाराज जी, गलती होई गेई, मेरे सपाही तुसेंगी फड़ियै लेई आए। कोई गल्ल निं, तुस बवो इत्थै पानिया दे बिच।" जेह्ड़े पानिया च रौह्ने आह्ले कपड़े हे न, ओह् वरुण देवता ने नंद बाबा गी पुआए, जेह्दे कन्नै पानिया च बी साह् आंदा रवै। ते शैल पलंगा दे उप्पर बठाई ओड़ेआ। फिर मना च सोचेआ, "छोड़ी मी ओड़ना, भजाई ओड़ना," पर सोचन लगा, "रक्खी लैन्ना, खरे भगवान अपने पिता गी तुपदा तुपदा मेरे घर आवे, मेरे घर बी पवित्र करी जाए अपने चरण पाइयै।" इस करियै वरुण देवता ने नंद बाबा गी छोड़ेआ निं, पलंगा दे उप्पर शैल बठाया। नंद बाबा आखा दे, "भाई गल्ल सुनो, मेरा बरत पुआरने दा टैम जा दा, फिर त्रयोदशी लग्गी पौनी ऐ।" वरुण देवता ने आखेआ, "कोई गल्ल निं महाराज जी, तुसें बरत पुआरने वास्तै दुद्ध ते जलेबी आई, एह् लैओ, बरत पुआरी लैओ।" बरत पुआरी लेआ, उत्थै बैठे दे हे। इन्ने चिरै गी माता जशोदा सारे तुप्पा दी, नंद बाबा निं लब्भा दा। पूरे ब्रज च हूलां पेइयां, नंद बाबा गुआची गेआ, नंद बाबा गुआची गेआ। उस्सै मौके कृष्ण सुत्ते दे, माता जशोदा ने जाइयै कृष्ण गी ठुआलेआ, "कन्हैया, तेरा बाबा गुआची गेआ, सवेरे दा गेदा जमना न्हान, वापस निं आया, में सारे तुप्पी आई आं, कुतै निं लब्भा दा।" कृष्ण भगवान उट्ठे, अक्खां मलदे मलदे, जिसलै कृष्ण भगवान ने अक्खां मलदे मलदे इ'यां अक्खां बंद करियै दिक्खेआ ते अग्गें नंद बाबा ऐ मखमल दे पलंगा दे उप्पर सुत्ते दे ते दुद्ध ते जलेबी खा दे। भगवान ने आखेआ, "माता, रोने दी जरूरत निं ऐ, पिता सुरक्षित न, बड़ी अच्छी जगह न, में आपे लेई आन्ना।" उस्सै मौके कृष्ण ते बलराम गे, सारे ब्रजवासी कन्नै गे, जमना च छाल मारी भगवान ने, वरुण लोक च चली। जिसलै वरुण लोक च गे, अग्गें वरुण देवता, सारे देवता भगवान दी आरती करा दे, भगवान दी आरती पूजा, फुल्ल सुट्टा दे, हार पा दे। नंद बाबा पलंगा पर बेहियै दिक्खा दे, "केह् ते मेरे कन्हैया दी पूजा होआ दी, बड़े बड़े देवी देवता बी एह्दी पूजा करा दे। जेह्दे में कन्न मरोड़ना होन्ना, जिसी में केईं बारी सोटी कन्नै डराना, बड़े बड़े देवता एह्दी अग्गें हत्थ जोड़ियै खड़ोते दे, आरतियां करा दे।" नंद बाबा हैरान होई गेआ दिक्खियै। देवते बी पूजा करा दे भगवान दी, आखा दे, "भगवान जी, माफ करी ओड़ेओ, असें गलती कन्नै थुआड़े पिता गी लेई आंदा। एह् ते मनुक्ख लोक उप्पर लागू ही, पर इ'नें थुआड़े पिता गी लेई आंदा, ते इस करियै महाराज जी, असें थुआड़े पिता गी निं भेजेआ, भी थुआड़े चरण पेई जंदे।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल निं।" पूजा आरती होई। फिर आखदे उस मौके वरुण देवता जिसलै नंद बाबा गी वापस छोड़न आन लगे ना, उद्धरा कृष्ण ने बांह फड़ी दी, उद्धरा बलराम ने बांह फड़ी दी अपने बाबा दी। ते नंद बाबा दिक्खा दा, "ओहो, जिसी मी कन्हैया आखना, जिसी माता जशोदा सोटियें कन्नै डरांदी ऐ, जेह्दे कन्न मरोड़दी ऐ, बड़े बड़े देवी देवता एह्दियां आरतियां पूजा करा दे, ते भगवान ऐ।" नंद बाबा बी हैरान होई गेआ दिक्खियै कि एह् ते भगवान ऐ जिसी अस अपना पुत्तर समझने आं। उस्सै मौके नंद बाबा, वरुण देवता ने जिसलै नंद बाबा गी वापस भेजेआ ते लक्खां भेंट हीरे जवाहरात जमना दे कंढे ढेर लग्गी। हीरे जवाहरात भेंट वापस दित्ती, भगवान गी गिफ्ट दित्ती। जिसलै कृष्ण ते बलराम नंद बाबा गी लेइयै पानियै च बाहर निकले, ते सारे ब्रजवासियें खुश होइयै नंद बाबा गी पुछदे, "बाबा, तुस कुत्थै गेदे हे?" नंद बाबा आखदे, "मी ते जित्थै गेदा हा, गेदा हा, पर इसी पुच्छो, एह् कौन ऐ?" "जशोदा, एह् साढ़ा पुत्तर ऐ नी, एह् भगवान ई। मी दिक्खी आया एह्दी महिमा। बड्डे बड्डे देवता एह्दियां आरतियां करदे नी, बड्डे बड्डे देवता एह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़ोते दे होंदे नी। एह् भगवान ई। तू जेह्दे कन्न मरोड़नी ऐ ते जिसी सोटियें कन्नै डरानी ऐ।" सारे सुना दे हे ब्रजवासी, ओह् ग्वाले जेह्ड़े कृष्ण दे मित्तर सखा, जेह्ड़े कृष्ण दे कनाड़े चढ़ी चढ़ी फिरदे हे, जेह्ड़े कृष्ण गी घोड़ी बनाई बनाइयै उप्पर चढ़दे हे। जिसलै उ'नें सुनेआ भई भगवान, नंद बाबा दे मूंहां सुनेआ भई मी अक्खीं दिक्खी आया एह् भगवान ई, ते सारे ग्वाले कृष्ण कोल आइयै आखन लगे, "कन्हैया, सच्च दस्स, तू भगवान आ? तू भगवान आ?" आखा दा, "यार, कैह्दा भगवान आ? सारी दिन तुस मेरे कनाड़े चढ़ी रौंह्दे ओ, तुसें भगवान लब्भा मी?" आखन लगे, "नेईं, नंद बाबा झूठ निं मारी सकदे, तू भगवान ऐ नेईं, सच्च दस्स।" ते उस्सै मौके भगवान कृष्ण ने आखेआ, "मी भगवान आं।" भगवान ने बी आखी ओड़ेआ, "मी भगवान आं।" जिसलै भगवान कृष्ण ने आखेआ भगवान, ते ओह् ग्वाले जेह्ड़े कृष्ण दे उप्पर खेढदे हे कन्नै, आखन लगे, "दिक्खां भगवान कड्ढी मारेआ।" उसलै तू भगवान कुत्थै होना जिसलै तेरे उप्पर अस चढ़ियै झूटे लैने आं? उन्न आखेआ, "जे तू भगवान आ ते सानू प्रूफ दे।" सारे ब्रजवासी आखा दे, "जे तू भगवान आ ते फिर सानू प्रूफ दे कि तू भगवान है कि नेईं ऐ, तू आखा दा मी भगवान आ।" उन्न आखेआ, "प्रूफ देने पौग?" उन्न आखेआ, "हां।" उस्सै मौके भगवान ने गरुड़ गी बुलाया। गरुड़ प्रकट होई, गरुड़ प्रकट होई। गरुड़ हत्थ जोड़ियै खड़ोइयै, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" भगवान ने आखेआ, "ते फिर एह् गल्ल दस्स, जे तू भगवान आ ते तू रौह्ना कुत्थै आ?" सारे पुच्छा दे, सिद्धे सादे दे लोक ऐ हे बेचारे, भोले भाले। आखन लगा, "मैं बैकुंठ च रौह्ना।" उन्न आखेआ, "दस्सां हां अपना घर, भला कि'यै लेआ तेरा घर?" भगवान ने गरुड़ गी बुलाया, गरुड़ दे पिच्छे बड़ी बड्डी ट्राली, बड़ा बड्डा विमान। भगवान ने आखेआ, "भाई गरुड़, एह् सारे ब्रजवासियें गी इस विमान च बिठा ते जा मेरा बैकुंठ दस्सी आन। जे तुं'दा बैकुंठ च रौह्ने गी मन होग ते उत्थै गै इ'नेंगी छोड़ी आयां। असली घर मेरा बैकुंठ ऐ, इत्थै ते मैं लीला करन आए दा। ते जे बैकुंठ दा मालक बनना चाह्ङन ते इ'नेंगी मालक बनाई ओड़ेआं, क्योंकि मेरे सखा न, मित्तर न, जो चाहिदा होग इ'नेंगी देई आयां।" गरुड़ ने सारे ब्रजवासी बठाए, सारे ग्वाले बठाए, विमान च बठाए ते सिद्धा बैकुंठ लोक च, भगवान दे घर बैकुंठ लोक च जिसलै गे ते ग्वालें जिसलै दिक्खेआ, बड़े बड़े सोह्ने सरोवर, बड़ी बड़ी सोह्नियां नदियां, बड़े बड़े सोह्ने सोह्ने महाराज हीरे जवाहरात पंघूड़े लग्गे दे। स्वर्ग कोलू बी बड़ी सोह्नी महिमा बैकुंठ दी, जित्थै लक्ष्मी रौंह्दी उत्थै कैह्दी। इन्ना सुंदर बैकुंठ के कोई स्हाब निं। सारे दिक्खियै हैरान होई गे, इत्थै डालियें पर नच्चने आह्ले, इत्थै रेता च बिलने आह्ले, लगे जाइयै उत्थै बी अल्ली पान। जिसलै उत्थै अल्ली पान लगे ते विष्णु भगवान दे पार्षद आइयै आखन लगे, "बैकुंठ लोक ऐ, इत्थै शांति ऐ, इत्थै सारे मौन होइयै भजन करदे न। तुस कुत्थूं आई गे ओ बई, इ'यै ले छालां मारने आह्ले ते टपाकियां मारने आह्ले?" उन्न आखेआ, "हैं, अस कन्हैया दे मित्तर आं, कन्हैया दे सखा आं, कन्हैया ने भेजेआ सानू।" गरुड़ गी पुच्छेआ, गरुड़ आखन लगा, "ठीक ऐ भाई, भगवान ने भेजेआ।" ते आखन लगे, "फिर इत्थै ते भाई मौन होइयै रौह्ने पौना, इत्थै ते भगवान दे दर्शन गै करने पौने, चतुर्भुज भगवान दे।" उन्न आखेआ, "फिर इ'यै लेआ भगवान असेंगी निं चाहिदा ते ना इ'यै लेआ लोक चाहिदा, अस वृंदावन खरे आं, जित्थै खु'ल्ला नच्चने टप्पने आं ते नंद लैने आं। सानू एह्कड़ा भगवान निं चाहिदा च'ऊं बाह्में आह्ला, सानू ओह् भगवान चाहिदा जेह्ड़ा साढ़े कन्नै खेलदा ऐ। सानू फिर वृंदावन छोड़ी आ कि जित्थै कन्हैया कन्नै अस खेलने आं।" महाराज जी, बैकुंठ जाने गी लोक तरसदे न, लेकिन कृष्ण दे सखा आखा दे, "नेईं, वृंदावन अच्छा ऐ, जित्थै साढ़ा कन्हैया बसदा ऐ, सानू उ'ऐ अच्छी चीज लगदी ऐ।" ओए मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जिथे रैंह्दे ने श्याम प्यारे, जिथे रैंह्दे ने श्याम प्यारे। ओ जिथे वसदे ने श्याम प्यारे, जिथे वसदे ने श्याम प्यारे। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। आहो। राधे। हरि बोल। जिथे जमुना पई ठाठां मारदी। जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना मन नूं मस्त बना, मना मन नूं मस्त बना। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ओ जिथे अले वाले सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे। ओ जिथे अले वाले सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे। तू भी मन दी जोत जगा, तू भी मन दी जोत जगा। ओ मना रज रज दर्शन पा, मना रज रज दर्शन पा। मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, जय हो श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। ओ जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे, ओ जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे। नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जय हो, हरि बोल। जित्थे ना कोई माई ना बापे। जित्थे ना कोई माई ना बापे। ओ जित्थे ना कोई माई ना बापे। जित्थे ना कोई माई ना बापे। जित्थे ना कोई भैन भरा, जित्थे ना कोई भैन भरा। ओ बना चल वृंदावन चलिए, बना चल वृंदावन चलिए। जय हो। ओ जित्थे राधा किशन पे झूमदे, जित्थे राधा किशन पे झूमदे। ओ जित्थे राधा किशन पे झूमदे, जित्थे राधा किशन पे झूमदे। तू भी रेशम डोरा पा, तू भी रेशम डोरा पा। ओ बना जाके झूला झूला, बना जाके झूला झूला। ओ बना चल, बना चल, बना चल वृंदावन चलिए, बना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। बरसाने वाली राधा श्री राधा श्री राधा। बरसाने वाली राधा श्री राधा श्री राधा। बोलो शंकर भगवान की जय। कंस ने इक राक्षस भेजेआ जिसदा नाम वत्सासुर। बड़ा बड्डा साह्न बनियै आया, बड़े त्रिक्खे त्रिक्खे सिंग। ते कृष्ण ग्वालें कन्नै घर जा दे हे, तरकालें दा टैम, गौ धूली दा टैम, जिसलै गवां चरियै बापस आंदियां। ओह् साह्न कृष्ण गी मारने लेई दौड़ेआ। कृष्ण आखा दा, "भैया, एह् साह्न पैह्ली बारी दिक्खेआ।" बलराम आखा दा, "कन्हैया, एह् साह्न निं ऐ, एह् साह्ना दे रूप बिच कोई राक्षस ऐ।" भगवान आखा दा, "फिर सारे मेरे पिच्छे होई जाओ।" भगवान ने इ'यां पितंबर बन्नेआ लक्का दे दुआले, बंसरी इत्थै तुन्नी, अग्गें होए ते साह्न दौड़दा मारने गी आया। बड़ा बड्डा साह्न। भगवान ने इ'यां दोए सिंग फड़ी ले ते सिरा कन्नै सिर जोड़ी लेआ। कदें साह्न कृष्ण गी पिच्छे लेई जंदा, कदें कृष्ण साह्ना गी पिच्छे लेई जंदा। उप्परा देवी देवता सारे दिक्खा दे, अज्ज कृष्ण लीला। भगवान उस साह्ना कन्नै भिड़ा दे, पर साह्न थक्की गेदा। सोचा दा कुतै सिंग सोड़े ते मी नट्ठां। लालां कड्ढी ओड़ियां भगवान ने ओह्दे आह्लियां। देवता उप्परा दिक्खा दे, आखा दे, "भगवान, इसी जल्दी मारो दुष्टा गी।" भगवान ने इ'यां दुंब फड़ी, सिरा दे उप्परा भुआंडरी कराइयै ना, सिरा उप्परा भुआंडरी कराइयै ते संडियै परे मारेआ साह्ना गी। साह्ना दे प्राण निकली गे। जिसलै साह्न मरेआ ना, ते सारे ब्रजवासी भगवान गी बलादरी च सेकी ओड़ेआ। सारे ग्वाले ब्रजवासी जिन्ने हे, नंद बाबा गी, जशोदा गी ते कृष्ण गी बलादरी च बाहर कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "पापी ऐ, क्योंकि इन्न गौ हत्या कीती। साढ़े सनातन धर्म च साह्ना गी धर्म मनदे, इन्न साह्न मारेआ, गौ मारी ऐ, एह् पापी।" माता जशोदा आखन लगी, "कन्हैया, तुगी केह् लोड़ ऐ पंगे लेइयै?" आखला, "मां, मी जिन्ना चिर साह्न रेहा बनेआ ते फिर मी उसी मारेआ।" तो उस्सा मौके उन्नै आखेआ, "दिक्खां, सारे बलादरी च सानू सेकी बैठे, कृष्ण गी लोक पापी आखन लगी पे।" भगवान आखन लगा, "भई मिगी माफी देई ओड़ो।" पूरी बलादरी कट्ठी कीती। भगवान ने आखेआ, "चलो मिगी कोई डन्न लाओ, कोई सजा पाओ, जे मरी गै गेआ मेरे कोलू ते कोई डन्न लाओ।" सारे ब्रजवासी आखन लगे, "कृष्ण गंगा न्हाई आ।" जि'यां अस आखने आं नी, कोई गौ मरी जाए, बच्छू मरी जाए ते आखना, "गंगा न्हाई आ।" इ'यां ओह् बी लोक कृष्ण गी आखा दे, "गंगा न्हाई आ।" भगवान आखा दा, "सदाई होए दे, जेह्दे पैरा दे अंगूठे चों गंगा निकली दी, उसी गंगा नुहालन भेजा दे।" दस्सो। दिखदे बी हैन सब कुछ, पर फिर बी हैनी, भगवान दी माया च फसी जंदे। आखा दे, "पैह्ले गंगा न्हाई आ ते फिर तुगी बलादरी च शामल करना।" भगवान ने आखेआ, "मिगी गंगा जाने दी लोड़ नी, गंगा चलियै इत्थै आई जा।" भगवान ने उस्सा मौके तीर्थें दे राजे प्रयाग गी बुलाया, जेह्ड़ा तीर्थें दा राजा। प्रयाग हत्थ जोड़ियै खड़ोई गेआ। आखला, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" भगवान ने आखेआ, "इ'यां कर, जिन्ने तीर्थ हैन, 68 तीर्थ, सारें गी आखो अपना अपना जल लेइयै ते वृंदावन आई जाओ।" भगवान दा हुक्म होया, सारे तीर्थ आई गे, सारियां नदियां, गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, गंडकी, जिन्नियां नदियां सारियां आई गेइयां। भी भगवान ने सद्देआ सानू। सारे आखले, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" भगवान ने उसले बंसरी कन्नै इक बट्टा पुट्टेआ ते महाराज जी, उन्नै आखेआ, "अपना अपना जल इत्थै छोड़ो।" ओह् बनी गेआ कृष्ण कुंड, अज्ज बी ऐ। आखन लगे, "राधा बी पापन ऐ, एह् बी एह्दे कन्नै हे, इसी बी अद्धा पाप लग्गे दा ऐ।" इसी राधा गी भगवान ने आखेआ, "तुम अपना बट्टा पुट्ट।" उन्नै बी कंगन कन्नै अपना बट्टा पुट्टेआ ते उत्थै जल छोड़ेआ सारे तीर्थें, ओह् बनी गेआ राधा कुंड। इ'यां राधा कुंड ऐ चौरस ते कृष्ण कुंड टेढ़ा ऐ। तुस जाइयै दिक्खेओ, कृष्ण कुंड अज्ज बी टेढ़ा ऐ। जि'यै लेआ कृष्ण टेढ़ा ना, इ'यै लेआ कुंड बी टेढ़ा ऐ। राधा कुंड अज्ज बी चौरस ऐ। फिर भगवान राधा कुंड च स्नान करियै कृष्ण कुंड च न्हाते ते भगवान उस गौ हत्या दे पाप कोलूं प्रायश्चित कीता। भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च जेह्दे कोलू कोई गऊ साह्न मरी जाग, जेह्ड़ा राधा कुंड, कोई पाप होई गेदा होग, जेह्ड़ा राधा कुंड च स्नान करियै कृष्ण कुंड च न्हाग, ओह्दे सारे पापें कोलू उसी मुक्ति मिली जाग।" भगवान ने वृंदावन च गै तीर्थ बनाई ओड़े। अज्ज बी ओह् दोए सरोवर हैन, राधा कुंड ते कृष्ण कुंड। फिर आखदे, इंद्र दा अभिमान तोड़ेआ भगवान ने। इक दिन भगवान बाहरा जिसले गवां चारियै आए ते अग्गें नंद बाबा कोल बड़े बजुर्ग ग्वाले बैठे दे, सलाह करा दे। भगवान गे ते नंद बाबा दी गोदी च बेही। आखले, "बाबा, कैह्दे लेई, केह् मीटिंग करा दे ओ, केह् सलाह करा दे ओ?" आखा दे, "बच्चू, अस हर साल इंद्र दे नां दा जग करने आं। पूरे ब्रजवासी जदुआं दे आए हे, इत्थै रौह्ने आं, इंद्र दे नां दा जग करने आं।" ते भगवान आखा दे, "इंद्र कदें लब्भा?" आखन लगे, "लब्भा ते हैनी।" ते उन्नै आखेआ, "जेह्ड़ा लभदा निं ते ओह्दे नां दा जग कैह्दा करना?" इंद्र केह् दिंदा? आखन लगे, "बरखा।" उन्नै आखेआ, "कु'न आखा बरखा बरहांदा? जग करना इंद्र दे नां दा छोड़ो, इस गोवर्धन प्हाड़ा दे नां दा करो, जेह्दे उप्पर साढ़ियां गवां चरदियां ते दुद्ध दिंदियां। अस ते ग्वाले लोक आं, दुद्ध देहीं बेचने आह्ले, सानू ते चाहिदे ओह्दी पूजा जित्थै साढ़ी प्रत्यक्ष देवता ऐ।" इंद्र दी पूजा भगवान ने बंद कराई ओड़ी ते गिरिराज दी पूजा शुरू करी ओड़ी, गोवर्धन दी। सारे आखन लगे, "कन्हैया, फिर एह्दी पूजा कि'यां करनी?" 7 साल दा कन्हैया। सारे लोक सैह्मत होई गे ओह्दी गल्ला च। आखन लगे, "करनी कि'यां? जेह्ड़ी इंद्र गी तुस भोग लांदे ओ सप्पन, उ'ऐ केह्ड़ियां साबड़ियां चुक्को ते गोवर्धन गी भोग लाई ओड़ो।" सारे सपन पदार्थ बनाए, सारे ब्रजवासियें अपने अपने घर सपन पदार्थ बनाए, माल पूड़े, घ्यूर जो बी ऐ ही, सारे लेइयै ते गोवर्धन कोल गे। भगवान ने आखेआ, "पैह्ले एह्दी परिक्रमा करो।" सारें गी परिक्रमा कराई। राधे राधे गोविंद गोविंद राधे। परिक्रमा करियै जिसलै जित्थै भगवान दा मुखारबिंद ऐ, जतीपुर लंघी अग्गें मुखारबिंद आंदा। भगवान ने आखेआ, "हुन सारे जने अक्खां बंद करी लैओ, गिरिराज दर्शन देग।" ते दर्शन आपूं गै ते देने हे। उन्नै आखेआ, "इक ने बी अक्ख खु'ल्ली रक्खी ते दर्शन निं होङन।" सारे भोले भाले लोक बेचारे अक्खां बंद करियै खड़ोई गे। भगवान कृष्ण ने अपने दो रूप बनाई ले। इक रूप च उं'दे बिच खड़ोई रेह् कृष्ण बनियै, दूआ चतुर्भुज रूप बनाइयै ते गिरिराज दे बिच्चा प्रकट होइयै। बोलो गिरिराज भगवान की जय। बड़ा विशाल रूप भगवान ने इक बनाई लेआ। सारें अक्खां खोलियां, सारे जय जयकार करन लगी पे, "गिरिराज की जय हो, गिरिराज की जय हो।" भगवान कृष्ण ने उस गिरिराज गी भोग लोआया, गोवर्धन गी भोग लाया। सारें अपनी अपनी छाबड़ी, उन्न मूंह बाकी ओड़ेआ, "सुट्टदे जाओ छाबड़ियां बिच।" बड़ा बड्डा मूंह बाकेआ भगवान ने, सारे छाबड़ियां सुट्टदे जा दे, सुट्टदे जा दे। जिसलै भगवान गी भोग लग्गी गेआ, भोग लाइयै जिसलै सारे अपने अपने घरें आए, ते नारद ने इंद्र गी सनाया, "इंद्र, तू इत्थै अप्सरा नचा दा, तेरी पूजा बंद होई गेई, तेरी जगह इक प्हाड़ा दी पूजा होई गेई।" इंद्र गी गुस्सा चढ़ी कि मी देवतें दा राजा ते गवां चारने आह्ले लोक मेरी पूजा बंद करी बैठे, एह् ग्वाले लोक मेरी पूजा बंद करी बैठे, मी देवतें दा राजा होई गेआ। उस्सै मौके इंद्र ने चौने पासे बदलें गी बुलाया, "इन्नी जोरें दी बरखा सुट्टो कि इ'नें लोकें दे घर कुल्ले सब रुढ़ी जान।" महाराज जी, मूसलाधार बरखा पौन लगी पेई, ऐना दे गोले पौन लगे, पैह्ले झड़के च गै कुल्लियां रुढ़ी गेइयां। हाहाकार मची गेई, सारे कन्हैया कोल आए, "कृष्ण बचा, कृष्ण बचा, हून साढ़ी रक्षा कर।" भगवान ने आखेआ, "चलो उस गोवर्धन कोल चलने आं जिदी असें पूजा कीती ऐ।" जिसलै गोवर्धन कोल सारे ब्रजवासियें गी लेइयै, आखदे 21 किलोमीटर गोवर्धन भगवान दी चीची उंगली उप्पर आई, 21 किलोमीटर प्हाड़। कदें कीती परिक्रमा गोवर्धन दी? 21 किलोमीटर इक परिक्रमा ते 7 किलोमीटर इक, 21 ते 7, 28 किलोमीटर प्हाड़ आ ओह्, जेह्ड़ा 7 सालें दा भगवान 7 दिन ते 7 रातां चीची उंगली उप्पर चुक्की ओड़ी। जि'यां कोई फुल्ल धरे दा होंदा ना उप्पर, एड्डा प्हाड़ 7 सालें दे भगवान ने चीची उंगली उप्पर चुक्की लेआ। सारे लोकें आखेआ, "आई जाओ इस प्हाड़ा दे ख'ल्ल, बरदी र'वै जिन्नी बरखा बरदी ऐ।" पूरा प्हाड़ गै चुक्की लेआ भगवान ने। प्हाड़ चुक्कियै मस्त होए दे, बस सारे लोक उस प्हाड़ा दे ख'ल्ल आई गे। सारे ग्वाले, गोपियां, गवां, बच्छू, सब 7 दिन ते 7 रातां उत्थे राधे राधे गोविंद दा कीर्तन होंदा रेहा कट्ठे बेहियै। सारे सोचा दे, 5 दिन होई गे, आखन लगे, "कृष्ण थक्की गेआ होना, हून अपनी अपनी लाठी दा स्हारा देओ।" ते महाराज जी सारें अपनियां अपनियां लाठियां लाई लेइयां। भगवान आखा दा, "दिक्खो, अजें बी इ'नेंगी पता निं लग्गा दा कि एह् प्हाड़ खरे इ'नें चुक्के दा।" भगवान ने माड़ी जेही उंगल खसकाई ते प्हाड़ ख'ल्ल आन लगा, आखन लगे, "कन्हैया बचा।" फिर भगवान ने उप्पर चुक्की रखेआ, 7 दिन ते 7 रातां उस गिरिराज गी उठाई रखेआ। इंद्र बरखा बराई बराइयै थक्की गेआ, उत्थे पानिया दी बूंद बी नेईं पेई। कैली के भगवान ने दुआले शेषनाग गी आखेआ, बलराम गी, "शेषनाग दा रूप बना बड्डा हारा ते कंध देई ओड़, अंदर पानी निं आवे।" ते शेषनाग ने बड़ा बड्डा रूप बनाया ते 9-9 फुट दुआले कंध देई ओड़ी। फिर भगवान ने सुदर्शन चक्र जेह्ड़ा उंगली च भगवान ने उप्पर ब्हाली ओड़ेआ कि पानी जेह्ड़ा उप्पर गै सकांदा जा। जेह्ड़ा पानी ख'ल्ल पौंदा हा, ओह् अगस्त मुनि गी आखेआ, "तू पींदा जा।" अगस्त मुनि ने त्रोपा पानी निं ख'ल्ल पौन दित्ता। खरे कदुआं दा त्रेहाए दा हा। अगस्त मुनि ओह् बाबा हा जिन्न महाराज जी समुंदर ढाई घुट्ट भरे हे ते समुंदर खाली करी ओड़ेआ। समुंदर दी कोई थाह् होंदी? बाबे ने समुंदर पी ओड़ेआ ते सुक्के जेह् दा बाबा, तीले आंगल इक। 7 दिन 7 रातां चुक्की रक्खेआ इंदर, बरखा बराई बराइयै थक्की गेआ। बदल बापस गे, आखन लगे, "भाई, मी ते टिल्ल मारी ओड़ी ऐ, हून ते साढ़े कोलू पानी मुक्की गेआ। एह् भगवान ऐ, एह् मनुक्ख निं होई सकदा, एह् परमात्मा दा अवतार ऐ।" इंदर नारद गी पुच्छा दा, "नारद जी, कि'यां माफी मंगां? इस भगवान ने ते मिगी इंदर बनाए दा ऐ, एह् कुर्सी मिगी इन्न दित्ती दी ऐ, ऐसा निं होवे भगवान मेरी जगह कुतै मक्खी गी निं इंदर बनाई ओड़े, कुतै मच्छर गी निं इंदर बनाई ओड़े, मत मेरी कुर्सी बी जाए।" इंदर डरी गेआ। इंदर आखन लगा, "कि'यां माफी मंगां?" उन्न आखेआ, "भगवान कोलू माफी मंगनी ते गौ माता लेई जा। ईष्ट, भगवान दी गौ माता ईष्ट ऐ। भगवान गवें च मस्त रौंह्दे न, गवें दी सेवा करदे न। भगवान दा अवतार गै गौ सेवा लेई होए दा, क्योंकि गौ च सारे देवी देवतें दा वास होंदा।" गौ लेइयै सैल जेही ते कीर्तन करदा करदा जा ते माफी मंग। सतमें दिन धुप्प चढ़ी, भगवान बंसरी लेइयै मिट्ठी मिट्ठी बंसरी बजा दे हे। कुत्थै? जित्थै गोविंद कुंड ऐ, जित्थूं परिक्रमा शुरू होंदी, 4 किलोमीटर अग्गें गोविंद कुंड आंदा। उत्थै भगवान बंसरी बजा दे हे, धुप्प चढ़ी दी ही, इंदर इरावत हाथी उप्पर आए। हाथियें दे सुंडें कन्नै भगवान दा अभिषेक होआ दा। गौ माता दे दुद्ध कन्नै, गौ माता सुरभि गौ लेइयै आए। सुरभि गौ ने चारें थनें चों गंगा बगाना शुरू करी ओड़ी, दुद्ध कन्नै भगवान गी नुहालेआ। फिर हाथिया ने सुंडा कन्नै भगवान गी स्नान करवाया। जिसलै भगवान दा अभिषेक होई गेआ ते फिर ओह् जेह्ड़ा गौ माता दे थनें च दुद्ध बगेआ, ओह्दा बनी गेआ गोविंद कुंड। अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। गोविंद कुंड जेह्ड़ा, ओह् गौ दे दुद्धा कन्नै बनेआ, सुरभि गौ दे दुद्ध कन्नै। इंद्र ने साष्टांग प्रणाम कीती भगवान गी, चरणें च लेटियै। भगवान ने आखेआ, "इंद्र, तुगी माफ ते नहीं करना, पर तू गौ माता गी अग्गें करी आया, इस करियै तुगी मैं माफ कीता ऐ। दूआ इस करियै क्यों कि तू ग्वालें गी, मेरे भक्तें गी 7 दिन मेरे कोल बेहियै कीर्तन करवाया, कट्ठे बेहियै मेरे भक्तें गी कट्ठे कीता, इस करियै तेरे उप्पर खुश आं, जा तुगी मैं माफ कीता।" भगवान ने इंद्र दा अभिमान तोड़ेआ। फिर भगवान ने केसी दैत्य गी मारेआ, प्रलंबासुर गी मारेआ। फिर भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी कीती। ओह् गोपियां पूरा म्हीना 4 बजे जमना स्नान करदियां हां ते रेता दी पार्वती दी मूर्ति बनाइयै ते पूजा करदियां। ते कृष्ण साढ़े कन्नै रास रचाए। सारा म्हीना 4 बजे तुलसी दी पूजा करनी ते जमना न्हाना। गोपियां पूजा पाठ बड़ा करदियां, मेहनती बड़ियां। मेहनती बंदे गी रब लभदा, आलसी बंदे गी कक्ख नहीं लभदा। 4 बजे उट्ठियै न्हौंदियां हां ते पूजा पाठ करदियां हां। ते इक दिन माता पार्वती प्रकट होई, कात्यायनी माता। कात्यायनी माता जित्थे गोविंद कुंड, गोविंद मंदर ऐ ना, सुन्ने दा खंभा, ओह्दे कोल गै कात्यायनी माता दा मंदर ऐ। उस मौके दी माता ओह्। कात्यायनी माता प्रकट होई गेई, आखन लगी, "गोपियो, मंगो कुछ।" उन्न आखेआ, "कृष्ण साढ़े कन्नै रास रचाए और इक रात जेह्ड़ी 6 म्हीने दी होई ऐ, इन्ना चिर रात नहीं मुक्के, दिन नहीं चढ़े, जिन्ना चिर साढ़ी मनोकामना पूरी नहीं होग।" गोपियां आखेआ, "जाओ, जिस दिन कार्तिक पूर्णिमा होग, उस दिन थुआड़ी मनोकामना पूरी होग।" माता जगदम्बा गौरा ने आशीर्वाद देई ओड़ेआ गोपियें गी। कत्ते म्हीने दी पुन्नेआ आई गेई, बंसी बट्ट जमना दे परली पार, परली पार बंसी बट्ट ऐ महाराज जी। अज्ज बी ओह् बंसी बट्ट दे कन्नै कन्न लाओ नी, ते महाराज जी बंसरी दी आवाज औंदी। मैं कन्नै लाई आए दा कन्न, परली दे पार आओ, कन्हैया लेई चल परली पार। ओह् बंसी बट्ट जित्थे राधा कृष्ण दा ब्याह होया हा ना, ओह्दे कन्नै गै ओह् बंसी बट्ट ऐ, जमुना दे पार आओ। ओह् वृंदावन च नहीं, जमुना दे पार। अज्ज बी ओह् बट्ट ऐ, बड़ा बड्डा बट फैले दा, जित्थै भगवान बंसरी बजाई ही पुन्नेआ गी, उस बट कन्नै अजें बी लोक कन्न लांदे ते बंसरी दी आवाज सनोंदी। उस बट दी टैह्नी टैह्नी च बंसरी दी आवाज आंदी। उस परली पार भगवान गे, जमुना दे पार। चाननी रात ही, पूरा चन्न चढ़े दा हा, बड़ी सुंदर जमुना दा किनारा। महाराज जी, भगवान कृष्ण ने जिसलै राती दे 12 बजे बंसरी शुरू कीती ते सारियां गोपियां आई गेइयां। जिस जिस हालत च हन, उस उस हालत च ओह् गोपी आई जेह्दे उप्पर भगवान दी कृपा। बंसरी दी आवाज उसी सनोची जेह्दे उप्पर भगवान दी कृपा। जि'यां हुन इस भागवत कथा दी आवाज उ'नेंगी सनोची ऐ जेह्ड़े इत्थै आए दे न, सनोंदी उ'नेंगी ऐ जिंदे उप्पर भगवान दी कृपा होऐ। केईं ऐसे न पिंड बी जि'नेंगी नेईं सनोचा दी आवाज। इ'यां गै उस बंसरी दी आवाज उ'नेंगी सनोची जि'नेंगी भगवान ने कृपा कीती। कलाश उप्पर शिवजी महाराज बी I गे, गोपी बनी। सारियां गोपियां, हजारें दे स्हाबा गोपियां उस बंसी बट कोल आई गेइयां। कृष्ण बंसरी बजा दे, गोपियां चुप करियै कृष्ण दी बंसरी सुना दियां, साह् नेईं लै दियां कि कृष्ण कुतै बंसरी बंद निं करी ओड़े। इन्नी सुरीली आवाज बंसरी दी। महाराज जी, इ'यां जि'यां कोई मुर्दे होंदे ना, इस दा दी होई गेइयां गोपियां, साह् निं लै दियां। हजारें दे स्हाबा गोपियां, इन्नी आवाज निं आवा दी। जिसलै भगवान ने बंसरी बंद कीती ते हजारां गोपियां राती दे 12 बजे परली पार, जमुना दे पार आई गेइयां। सुध बुद्ध निं गोपियें गी। महाराज जी, भगवान आखा दा, "गोपियो, तुस राती केह् लैन आइयां इस जंगल च? जाओ, वापस उठी आओ। तुस अपने बच्चे छोड़ियै, घर छोड़ियै, पति परमेश्वर छोड़ियै इत्थै केह् लैन आइयां? जाओ, वापस उठी आओ।" ते गोपियां आखदियां, "कृष्ण, असली परमेश्वर ते तूं आ, प्राणें दा पति ते तूं आ, शरीर दे पति साढ़े होगन, आत्मा दा पति ते परमात्मा तूं, असली पति ते तूं आ सारें दा। ते फिर इक गल्ल दस्स, पैह्ले सद्दी लैना ते हून भेजा दा, पैह्ले बुलाना ते फिर हून धक्के मारना, एह् कुत्थूं दोह्री नीति सिक्खी तूं? तूं बाजां मारी मारियै सानू सद्देआ, फलानी गोपी आ, फलानी गोपी आ।" आखा, "मी कदूं बाजां मारियां? मी ते बंसरी बजा दा।" उन्नै आखेआ, "सानू ते बाजां।" दिक्खो, जि'यै लेआ बंदे दा सुभाऽ, इ'यै लेई उ'नेंगी इ'यां होंदा हा कि जि'यां भगवान गोपियें दा नांऽ लेई लेई सद्दा दे न। उस्सा समें पैह्ले परीक्षा लेई भगवान ने। भगवान पैह्ले खिचदा बंदे गी ते फिर पिच्छे हटांदा, ते जे बंदा नेईं हटे ते फिर भगवान उसी रास बिच शामल करी लैंदा। पैह्ले खिचदा बंदे गी, फिर पिच्छे सुट्टदा बंदे गी। जिसलै गोपियां नेईं गेइयां ते फिर भगवान ने रास शुरू करी ओड़ी। जिसलै रास शुरू होई ना महाराज जी, जिन्नियां गोपियां इन्ने कृष्ण बनी गे। द'ऊं द'ऊं गोपी च इक इक कृष्ण, हजारां गोपियां, हजारां कृष्ण। हर गोपी गी सेही होआ दा कि मेरे कन्नै कृष्ण नच्चा दा। हर गोपी गी सेही होआ दा कि मेरे कन्नै कृष्ण नच्चा दा। ओह् गोपियां कु'न हन? आत्मा। कृष्ण कु'न हन? परमात्मा। क्योंकि आत्मा परमात्मा दा संबंध ऐ महाराज। ओह् रास शरीरें दी नहीं होई, ओह् रास होई आत्मा परमात्मा दी। जेह्ड़ियां पवित्र आत्मा हां, जेह्ड़े साधना करी करी, तप करी करी, जप करी करी पूर्ण होई चुके दे हे, उ'ऐ लोक उस रास च शामल होए। पापी बंदा थोड़े रास च। शंकर भगवान भी कलाश उप्परा दौड़े। जिसलै शंकर भगवान पार्वती गी आखा दे, "पार्वती, मिगी गोपी बना।" पार्वती आखा दी, "कैह्दे वास्ते?" उन्नै आखेआ, "गोपी बना, रास चला दी ऐ इस मौके वृंदावन च, एह् मौका कदें कदें मिलदा, मैं रास बिच जा दा।" उसलै पार्वती शंकर भगवान दा श्रृंगार करदी ऐ। अज्ज भी गोपेश्वर भगवान जाओ नी, ते भगवान शंकर दा रोज गोपी बनियै श्रृंगार होंदा उत्थै। भगवान ने बड़ा सोहनी गुत्त कीती। शंकर भगवान दी गुत्त अग्गें बड़ी लम्मी ही, बड़ी सोहनी साड़ी बन्नी, बड़ा सोहना गोपी बनियै त्रै लोक दे गुरु शंकर भगवान भी गोपी बने। बड़े बड़े साधु ऋषि मुनि, ओह् बी गोपी बनी गे, क्योंकि उत्थै प्रवेश गै गोपी दा हा। जिसलै शंकर भगवान रास बिच आए ते कृष्ण भगवान ने रास बंद करी ओड़ी। भगवान ने आखेआ, "इ'यां सेही होआ दा जि'यां कोई पुरुष आई गेआ कोई रास दे बिच।" महाराज जी, चैक करो। जिसलै चैक करन लगे ते शंकर भगवान ने सोचेआ, "हून केह् करां?" शंकर भगवान बड़ी बड्डी गोपी, बाकी निक्की निक्कियां, ते बड्डा जूड़ा कीते दा, एड्डे एड्डे लम्मे पैर। शंकर भगवान सारें दे पिच्छे खड़ोइयै आखन लगे, "लास्ट च ज्हारें दे स्हाबा गोपियां न, कुत्थै नंबर आना?" भगवान आखन लगे, "भई इक लैन च होई जाओ सारियां।" जिसलै इक लैन च कीता, शिव जी महाराज पिच्छे खड़ोइयै, शंकर भगवान, उल्ला मौके कृष्ण भगवान आखा दे, "में पिच्छों शुरू करना, चैक करना।" सारे झुंड चुक्की चुक्कियै दिक्खो, शंकर भगवान सैंटर च आई गे। जिसलै सैंटर च आए भगवान ने, जित्थै शिव जी सैंटर च आए, भगवान ने आखेआ, "इत्थूं दो लैनां होई जाओ।" शंकर भगवान ने आखेआ, "भला कम्म होआ।" उसलै जिसलै भगवान शंकर दा झुंड चुकदे ना गोपियां, ते शंकर भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे। केह् आखा दे, "कन्हैया, मिगी रास दिक्खन दे, मिगी रास चों कड्ढेआ निं ऐ। एह्दे कोलू बड्डा केह् ऐ मड़ा, मी त्रै लोक दा गुरु होइयै इक गोपी बनी आं, सारी लोक लाज छोड़ियै आए दा तेरे चरणें च, मिगी रास चों निं कड्ढेआ।" फिर भगवान ने महारास रचाई। जिसलै शंकर भगवान है ना, फिर कृष्ण भगवान ने शंकर भगवान गी उप्पर बठाया ते ओह्दी आरती करन लगी पे कृष्ण भगवान। हून ओह् गोपी बनी दी ही। जिसलै आरती करन लगी पे, उस्सै मौके राधा रानी ते गोपियां रुस्सी गेइयां कृष्ण कन्नै, आखा दियां, "दिक्खां, अस इन्नियां परानियां गोपियां ते सानू निं कदें उप्पर बठाया, इसी उप्पर बठाइयै पैह्ली बारी गोपी आई ते एह्दी आरती बी करा दा, पूजा बी करा दा।" सारियां गोपियां रुस्सी गेइयां, राधा रानी रुस्सियै ते परली पार राधा मान सरोवर च, जंगल च छप्पी गेइयां, रोन लगी पेइयां। कृष्ण भगवान इस करियै कि अज्ज गोपी आई ते अज्ज गै ओह्दी पूजा करा दा ऐ, अस इन्नियां परानियां गोपियां, सानू पुच्छा दा ऐ। जिसलै शिव जी दी आरती पूजा कीती, गोपी बने दे, फिर भगवान तुपदे तुपदे जिसलै राधा रानी गे ते अग्गें राधा रानी उत्थै जंगल च छप्पी दी। अज्ज बी ओह् मंदर ऐ, राधा रानी मानसरोवर मंदर। उत्थै राधा रानी दे अत्थरुएं कन्नै इक बड़ा बड्डा सरोवर बने दा, अज्ज बी ऐ ओह् मानसरोवर। कन्हैया गे, राधा रानी गी मना दे, आखा दे, "की रुस्सी गेई तू?" आखा दी, "दिक्ख, अस इन्नियां परानियां ते अज्ज गोपी आई, तू अज्ज गै ओह्दियां आरतियां पूजा करन लगी पेआ।" उन्न आखेआ, "राधा रानी, ओह् गोपी निं ऐ, ओह् शंकर भगवान ऐ।" आखन लगी, "शंकर भगवान ऐ? तू कैह्दे लेई रुस्सा दी? ओह् ते भोले बाबा आए दे, महादेव आए दे, गोपी बनियै।" फिर राधा रानी मनोई, फिर गोपियां मनोइयां, शंकर भगवान भी उस रास दे विच गोपी बनियै आए दे। और जित्थे शंकर भगवान आए दे, ओह् जगह गोपेश्वर भगवान बनी आ, जित्थे राधा रानी छप्पी, ओह् राधा मानसरोवर मंदर बनी, अज्ज भी ओह् ऐ परली पार। तो उस समय मैं तां दस्सा, भगवान ने इक रात 6 महीने दी करी ओड़ी। जिसलै गोपियें दा मन भरोची गेआ रास करदे करदे, उसलै भगवान ने रास बंद कीती, गोपियें दी मनोकामना पूरी कीती। फिर भगवान ने धेनुकासुर गी मारेआ, केसी दैत्य गी मारेआ, प्रलंबासुर गी मारेआ। बाकी कथा हुन तुसें कल सनागे। भगवान दे 16,108 ब्याह जेह्ड़े ओह् कल कंस कल मारगे। फिर कंस गी पता लग्गा कि देवकी दा अठमां पुत्तर इ'यै ऐ। अक्रूर गी भेजेआ, कृष्ण बलराम गी छिंजा दे ब्हाने सद्देआ। छिंजा दे ब्हाने सद्दियै भगवान कृष्ण ने चाणूर मुष्टिक गी मारेआ, धनुष तोड़ेआ, कुबलिया पीड़ हाथी मारेआ, कुब्जा तारी ते कंस गी मारेआ। बोलो शंकर भगवान की जय। हुन कल भगवान दे ब्याहें दी कथा सनागे। कल एह् कथा मुक्की जानी ऐ। कल भगवान दे 16,108 ब्याह जेह्ड़े होए, उंदी कथा सनागे, कि'यां कि'यां होए। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ, हुन इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करनी। अज्ज राती बी कीर्तन ऐ, छेमीं रात, अज्ज कोई घैंटा इक राती बी लागे। तो ज्यादा निं, 1 घैंटा हारा गै। 8 तों 9 बजे सिद्धा राती कीर्तन करगे, ओह्दे बाद च फिर तो कल भगवान दी एह् कथा गी विराम ऐ। कल बड्डा भंडारा ऐ, कल तुसें सन टब्बरी धाम ऐ। जेह्ड़ा तुसें लप लप चौल दाल कोई पैसा पाए दा, ओह् कल सारें दा सांझा भंडारा होई जाना। कल तुसें सारें इत्थै भोजन करना। तो आओ, लास्ट भजन गाइयै आरती, पंडित जी आरती त्यार करन लगे। हां, अज्ज कीर्तन आपूं करना मैं, माता लोई सनागे तुसें, 1 घैंटे च मैं सनाई ओड़नी ऐ। 1 घैंटा गै करना, ज्यादा निं। ओह् बी बड़ा आखा दे ते तां, तो राती माता लोई दी कथा सनागे, ओह्दे बाद च फिर 8 बजे शुरू करी ओड़गे, 9 बजे आरती करी। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैं सना दा हा, कल एह् कथा मुक्की जानी। फिर 30 जनवरी गी कथा बौह्नी सैरियें दे कोठे, प्रेम सिंह दे घर। सैरियें दे कोठे 30 जनवरी कोला लेइयै 5 जनवरी, 30 जनवरी कोला लेइयै 5 फरवरी तक सैरियें दे कोठे कथा बौह्नी। तो परसों कथा बेही जानी कजवानी लंगर चौधरी कलोनी दे विच, 13 कोला लेइयै 19 ताड़ी। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनिया मैं हाय वांग शदाइयां, फिरनिया मैं हाय वांग शदाइयां। किते ओ कमली देआ साइयां, किते ओ कमली देआ साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा दिल देआ साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। तू ना सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा दिल देआ साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल। श्री राधे। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए जय हो। हरि बोल। जय हो। कोठे ते कद उड़ावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। तेरा हाल बुरा आ। साइयां। तेरा हाल बुरा आ। साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। हरि बोल। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाइयां मैं लाज पाल वे। लाइयां मैं लाज पाल वे। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल। कद नी मैं बंद करां अखां दियां बारियां। कद नी मैं बंद करां अखां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दिल साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे, भगत जनों के संकट त्रास, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जयकारा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। किसके, तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। मेरे विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। महाशक्ति चंपा सासी महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्यवान शिव का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महा।